नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 127 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा पेज दा निरंतर प्रयास चला करदा ऐ कि डुग्गर प्रदेश दी इक ऐसी हस्ती, इक ऐसी शख्सियत दे कन्नै तुंदी मलाटी करवाई जा, जिसने अपने जीवन दे विच अपने संघर्ष दे कन्नै अपने आप गी मजबूत कीते दा होऐ। ते अज्ज जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, तां मैं सनाई देआं कि ओह् कुसै तारुफ दियां मोहताज नहीं ऐ। ओह् अपने आप दे विच अपने संघर्ष दी बदौलत इन्नियां प्रसिद्ध न कि पूरा डुग्गर प्रदेश अज्ज उ'नेंगी बड़े, मैं आखना कि आदर और मान दे कन्नै पंछानदा ऐ उंदी शैली दी बदौलत। ते सारे कोला पैह्ले मैं उंदा नांऽ तुसेंगी सनाई देआं, इक बड़ियां गै मशहूर, मैं आखगा कि गायिका डोगरी फोक, जिनें इक, मैं आखगा कि अपने जीवन दा आधार बनाए दा ऐ डोगरी फोक गायिका। ओह्दे कन्नै गै रेडियो स्टेशन दे उप्पर, रेडियो दे उप्पर इक बड़ी प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ। केई समें थमां दा रेडियो दे उप्पर निरंतर कम्म करा करदियां एक्स सरपंच पंचायत सिवना श्रीमती सुरिष्टा जी, श्रीमती सुरिष्टा सरपंच दे नां दे कन्नै अज्ज मैं आखगा कि एह् पूरे डुग्गर प्रदेश दे विच प्रसिद्ध न। मैडम जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। नमस्कार जी, थुआढ़ा बड़ा शुक्रिया, तुसें मिगी इत्थै औने दा मौका दित्ता ते अपने पेज उप्पर लाइव करने दा, बड़ा बड़ा थुआढ़ा शुक्रिया। मैडम जी, गल्ल कीती जा ते ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, हां जी। ते ओह्दे उप्पर जेह्ड़ा अस इक सनेहा कार्यक्रम करा करने आं, ते मैं सारें कोला पैह्ले तुसेंगी सनाई देआं कि एह्दा अज्ज 127वां भाग ऐ। जी। 127वां भाग, 126 भाग अस डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता, जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपने जीवन दा कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस ग्रुप दे मंच दे उप्पर लेइयै आए, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें कन्नै सांझी कीती। ते अज्ज 127वें भाग दे विच असें कोशिश करनी ऐ कि तुंदे बारे च जानचै, तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ उसी खंगालियै अपने दर्शकें तक पजाचै। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी दे विच होनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम? जी बिल्कुल, थुआढ़ा एह् पेज बड़ा अच्छा कम्म करा दा ऐ। हर इक कलाकार गी, जेह्ड़े बड़े टाइम कोला, जेह्ड़े पिछड़े दे इलाके कोला कलाकार न, जिनेंगी कुद्धरे बी मंच निं मिला दा, तो इक थुआढ़ी जेह्ड़ी इक संस्था ऐ, एह् इक नमीं पहचान दी इक पहचान देआ दी ऐ साढ़े कलाकारें गी। ते थुआढ़ा बड़ा शुक्रिया जी। बड़ा बड़ा मान बधाया ऐ तुसें ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। ते लाओ जी, मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा। तां पैह्ला सवाल इक प्रसिद्ध डोगरी फोक गायिका, एक्स सरपंच सुरिष्टा हुंदे कन्नै। मैडम जी, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं कि अज्ज तुसें बड़ी बड्डी प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ अपनी गायकी दे कन्नै। मां सरस्वती दा तुंदे उप्पर बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। लेकिन अस जानना चाह्न्ने आं कि तुंदा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे विच तुंदा जन्म होया, ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ असेंगी जरूर सनाना ऐ, जिनें तुसेंगी डोगरी दे प्रति एह् अथक प्रेम जेह्ड़ा ऐ तुंदे अंदर भरेआ। ते अपने माता पिता दा आशीर्वाद लेइयै अज्ज उंदे आशीर्वाद दा तुस सदुपयोग करा करदियां। अपने माता पिता दा नांऽ सनाना ऐ, ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे बिच गै तुसें अपने पति देव दा नांऽ सनाना ऐ, क्योंकि मैं समझी सकना कि शायद उंदा सैह्योग तुसेंगी नेहा होंदा ते पूरे डुग्गर प्रदेश दे बिच एह् प्रसिद्धि तुसेंगी नहीं हासिल होई सकदी। ते तुसें अपने पति देव दा बी नांऽ सनाना ऐ। सारें थमां पैह्ले अपना जन्म स्थान, माता पिता दा नांऽ ते कन्नै गै अपने पति देव दा नांऽ। जी सर, मेरा जन्म तहसील रामनगर दे ग्रां जंद्रैड़ी विच होया। तो मेरे पिता श्री श्री भगत राम जी, जेह्ड़े मेरे जन्म दे टाइम इक लड़ाई, जेह्ड़ी 71 दी लड़ाई च, ओह् जंग च हे और उस टाइम दा मेरा जन्म ऐ। क्या बात! तो ओह्दे कन्नै मेरी माता श्री राजा देवी जी, जेह्ड़ियां इक गृहिणी हियां, जिनें असेंगी पढ़ाया, अच्छे संस्कार दित्ते, अग्गें बधने दी प्रेरणा दित्ती और मतलब उं'दी प्रेरणा कन्नै गै अस अग्गें बधे आं, अग्गें पुज्जे आं, हर कदम उप्पर ओह् साढ़े कन्नै रेहियां न। और मेरे पति श्री शेर सिंह जी जेह्ड़े जेल पुलिस च नौकरी करदे हे, अज्ज ओह् रिटायर आई गेदे न, लेकिन उं'दा बी इक बड़ा योगदान मेरे कन्नै रेहा, क्योंकि उ'नें मेरे पर विश्वास कीता और में उं'दे पर कीता, तां गै साढ़ा अग्गें बधने दा जेह्ड़ा एह् असेंगी मौका मिलेआ। अगर रोको टोकी होंदी ते बड़ा मुश्कल था। तो में अपने टाइम दी गल्ल करां कि जिस टाइम में इस लाइन च आई आं, में स्कूल टाइम च गै गाना, बोलना सब शुरू कीता हा। निक्के निक्के प्रोग्रामें च गाना और कवि गोश्ठियें च बोलना, जां के कोई छोटे मोटे प्रोग्राम स्कूल च होंदे हे ते उत्थै जरूर पैह्ला नाम मेरा होंदा हा, नाम लेइयै गै औना। और एह् मेरे इक गुरुएं दा बी आशीर्वाद था। तो में जित्थै तक मिगी याद ऐ कि इंफॉर्मेशन आह्लें इक प्रोग्राम करवाया हा जंद्रेआली स्कूल च। उस बेल्लै मतलब में पैह्ला स्थान प्राप्त कीता हा। तो सारे ग्राएं च इक मेरे पिता होरें गी बी बड़ी मतलब लोकें मबारखां दित्तियां और में बी इ'यां अपने आप गी इक बधने दा मिगी इक चरण लग्गेआ कि मिगी अग्गें बधना चाहिदा, मिगी होर जगह च बी इनाम कमाने चाहिदे न। क्या बात, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। और मैं आखगा कि सशक्त और सशक्त दे कन्नै प्रसिद्ध डुग्गर दी ओह् धी जिसने ग्रां जंदरैड़ी, जेह्ड़ी कि तसील रामनगर, जिला उधमपुर दे इक, मैं आखगा कि बड़ा दूर दराज दा ग्रां ऐ, उत्थे जन्म लैता। और पिता, मैं आखना कि माता पिता गी बी सल्यूट ऐ, जिनें अपने बच्ची दे अंदर ओह् संस्कार भरे कि अज्ज मां बोली डोगरी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुस जेह्ड़ी ऐ घर घर पजा करदे ओ और लोकें गी जगा करदे ओ कि एह् बोली साढ़ी पंछान ऐ। ते तुसें अपने पिता जी दा नांऽ सनाया ऐ जे श्री भगत राम जी, जिनें कि सन 71 दी ओह् जंग जेह्ड़ी कि मैं आखना कि असें सुनी दी ऐ। और तुसें सनाया कि उसलै तुंदा जन्म होया, सन 71 दे बिच तुंदा जन्म होया, उसलै तुंदे पिता जी ने ओह् जंग लड़ी और साढ़े भारत वर्ष गी जेह्ड़ा ऐ कि भारत वर्ष दी रक्षा कीती और उस जंग दे बिच अपना पूर्णतया जेह्ड़ी अपनी प्रतिभा ही ओह्दा प्रदर्शन कीता। ते सारें कोला पैह्ले अगर तुंदे पिता जी साढ़ा एह् लाइव कार्यक्रम, टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे ते मैं उ'नेंगी सल्यूट करना और सल्यूट करना उंदे जज्बे गी, जिस जज्बे ने अज्ज उंदी धी गी पूरे डुग्गर प्रदेश दे बिच प्रसिद्ध कीते दा ऐ, मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुंदियां माता जी श्रीमती राजा देवी जी, क्योंकि मां दा किरदार ध्यू दे जीवन दे बिच बड़ा बड्डा होंदा। जी, बिल्कुल। क्योंकि मां गै सखांदी ऐ बच्चे गी संस्कार, मां गै दसदी ऐ कि हां भाई, कि तू सौह्रे घरै दे बिच किस तरीके दे कन्नै रौह्ना ऐ, समाज दे बिच कि'यां रौह्ना ऐ, समाज दे बिच मर्यादित कि'यां रौह्ना ऐ, सब कुछ मां दे दित्ते दे संस्कार होंदे न। ते मैं तुंदी माता जी गी बी मुबारक देना चाह्न्नां, अगर ओह् साढ़ा कार्यक्रम दिक्खा करदियां न, कि तुंदी ध्यू ने तुंदे दित्ते दे संस्कारें दा क्या बेहतरीन सदुपयोग कीते दा ऐ। उंदे गीत, उंदियां कवितां, उंदे लेख, हर इक चीज दे बिच इक जन जागृति ऐ। अगर नमीं पीढ़ी उसी सिक्खै तां इक बड़ी बड्डी, मैं आखी सकना कि इक बड़ी बड्डी चेतना जेह्ड़ी ऐ ओह् समाज दे बिच आई सकदी ऐ। ते मैं तुंदी माता जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ते हून गल्ल कीती जा ते तुंदे पतिदेव जी दी, श्री शेर सिंह जी, ते मैं समझी सकना कि उंदे सहयोग दे बगैर कक्ख बी नेहा होई सकदा, चाहे जिन्ना मर्जी तुस कम्म करदियां हियां, क्योंकि जिसलै मैं आखगा कि पत्नी घरा दा बाहर निकलदी ऐ ते पति दा सहयोग होंदा ऐ। अगर प्रसिद्ध होंदी ऐ ते ओह्दे पिच्छे पति दा इक बड़ा बड्डा, मैं आखना कि सहयोग जेह्ड़ा ऐ पत्नी गी प्राप्त होंदा ऐ। ते तुंदे पतिदेव ने तुसेंगी बड़ा सहयोग दित्ते दा ऐ। ते मैं श्री शेर सिंह जी, अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे, उंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करना ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और आशा करना कि अगड़े बी तुस इस्सै तरीके दे कन्नै मैडम बीडी सृष्टा जी गी इस्सै तरीके दे कन्नै तुस सहयोग करदे रौह्गे, क्योंकि इंदी समाज सेवा दी, इंदी डोगरी दे प्रति प्रीति गी इसलै बड़ी जरूरत ऐ डुग्गर प्रदेश गी, केह् आखदे कि पूरे भारत वर्ष गी। सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। मैडम जी, एह् ते गल्ल होई तुंदा शुरुआती जीवन जंदरैड़ी ग्रां थमां दा, ते अज्ज तुस ग्रां, मैं आखगा कि सिउना दे बिच, सिउना दे सरपंच रेहियां तुस। हून अस जानना चाह्न्ने आं कि तुंदी योग्यता, पढ़ाई तुसें सनाई कि मैं कोशिश करदी ही कि अपने स्कूल दे बिच अव्वल रवां। हां जी। अव्वल हर किस्म कन्नै, सिर्फ पढ़ाई कन्नै गै नेईं, स्कूल दी हर उस एक्टिविटी दे बिच कि जेह्ड़ी बी स्कूल दे बिच कराई जंदी ऐ, चाहे ओह् कल्चरल ऐ, चाहे पढ़ाई ऐ, हर किस्म दी एक्टिविटी दे बिच अव्वल रौह्ना तुं'दे जीवन दा इक लक्ष्य होंदा। में चाहगा कि ओह् पैह्ला स्कूल जित्थै तुं'दा दाखला होआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुत्थुआं कुत्थुआं दा और कुत्थै तक्कर हासल कीती दी ऐ? तो सब तो पैह्ले मिडल स्कूल जंदरैड़ी दे बिच मेरा दाखला होआ। तो साढ़े, जि'नें मेरा दाखला कीता, तो इक बड़े अच्छे ओम प्रकाश जगोत्रा जी, जि'नें मेरी एडमिशन कीती ही। इक ओह् बी कला प्रेमी हे, कविताएं लिखदे हे साढ़े टीचर। तो असें उं'दे कोला शुरुआत होई। तो जंदरैड़ी स्कूल दे बाद मिगी रामनगर औना पेआ और 12वीं तक जेह्ड़ी मेरी शिक्षा ही, मतलब, रामनगर च होई। और ऐसे टाइम च में पढ़ाई कीती जां कि अपनी कला दी शुरुआत कीती, जिस टाइम कुड़ियें गी बिल्कुल अंदरा बाहर जाने ताईं बी मनाही होंदी ही। क्या बात। क्योंकि उस दशक च बच्चियें गी सिर्फ पढ़ांदे बी नेईं हे, बोलदे हे कि नेईं, चलो, इ'नें घरै दा गै कम्म करना, तो इ'नेंगी घरै दे कम्में गी गै सिखलाई देओ, पढ़ाना कोई जरूरी निं ऐ। तो मेरे मां प्यो दा में शुक्रिया अदा करनी, क्योंकि उ'नें उस टाइम च मिगी पढ़ाई दित्ती और कला च अग्गें बधने आस्तै बी प्रोत्साहित कीता। कदें बी किसे कदम उप्पर उ'नें रोकेआ नेईं। और रेही गल्ल मेरे पति हुंदी, ते उ'नें बी मेरी कुसै बी एक्टिविटी च उ'नें, मतलब, मिगी टोकेआ नेईं कि तूं नेईं, एह् कम्म नेईं करना ऐ। जि'यां कि सरपंच बनी में, तो उस बेल्लै कोई रिजर्वेशन नेईं ही। में जनरल उप्पर गै इलैक्शन लड़ी और जनरल उप्पर गै में सरपंच रेही आं। अज्ज ते चलो सरकार ने रिजर्वेशनां दित्ती दियां न, रिजर्व सीटां न सरपंचें दियां न, पंचें दियां न, फिर अग्गें बीडीसी, डीडीसी जो बी हैन, सब दियां हैन। पर उस टाइम में सिर्फ जनरल उप्पर गै इलैक्शन लड़ी ही और लोकें दा प्रेम मेरे कन्नै रेहा, जिस दे कारण लोकें मिगी इन्ना प्यार दित्ता कि उ'नें मिगी सरपंच बनाया। और में बी उं'दा विश्वास तोड़ेआ नेईं, उं'दे विश्वास गी बरकरार रक्खेआ, सिर मत्थे रक्खियै उ'नें लोकें दी सेवा कीती। क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। इ'यै इक डुग्गर दी धी दी पहचान ऐ, क्योंकि डुग्गर दी धी दा में आखना कि आत्म विश्वास बड़ा मजबूत होंदा ऐ। ओह् जो बी सोचदी ऐ ते उस सोच गी पूरा करना गै ओह्दे जीवन दा लक्ष्य होंदा ऐ। तुं'दे समक्ष गै ओह्दी जींदी जागदी इक मिसाल, इक बेहतरीन परिभाशा, इक बड़ा बड्डा संघर्ष जेह्ड़ा ऐ, अज्ज अपना साक्षात्कार तुं'दे कन्नै करा करदा ऐ। मैडम जी, गल्ल कीती जा ते तुसें सनाया कि तुस सरपंच बी रेहियां। हून अस जानना चाह्न्ने आं, तुं'दे नांऽ दे कन्नै इक बीडी लग्गे दा ऐ। जी। जी, ओह् अज्ज क्योंकि अस पूरे तरीके दे कन्नै तुं'दे जीवन दा इक इक पैह्लू जेह्ड़ा ऐ, ओह् अपने दर्शकें तक्कर दा पजाना चाह्न्ने आं। तुं'दा बीडी सुरिष्टा दे कन्नै तुं'दे नांऽ गी जेह्ड़ा संबोधित कीता जंदा ऐ, बीडी सुरिष्टा सरपंच। अस जानना चाह्न्ने आं कि इस बीडी दा केह् मतलब तुं'दे जीवन दे बिच ऐ? तो सर, में इ'यां आखङ कि एह् विष्णु देवी मेरा बचपन दा नांऽ हा, माता पिता ने जेह्ड़ा रक्खे दा हा। तो मेरी गैर हाजरी च गै मेरे सौह्रियें जिसलै मेरा स्टेट सब्जैक्ट बनाया ते उ'नें सुरिष्टा मैंशन करी ओड़ेआ। क्या बात है। तो फिर मिगी इक लैटर कढाना पेआ, अखबार च देना पेआ और इस नांऽ गी पूर्ण सैह्मति कन्नै में अपने नांऽ कन्नै जोड़ी लेआ। क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। अज्ज जिनेंगी नेईं बी पता ऐ, हर इक गी इस चीज दा पूर्णतया ज्ञान होई गेआ कि बीडी जेह्ड़ा मैडम हुंदे कन्नै अल्फाबैट जुड़े दे हे, बीडी सुरिष्टा, विष्णो देवी नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् पूर्णतया इक बड्डा नांऽ, विष्णो देवी सुरिष्टा सरपंच। तुं'दे सारे दे समक्ष मैडम जी ने पूरा, में आखगा कि एक्सप्लेन कीता ऐ, ते में इस चीज कोला दा बड़ा अभिभूत बी होया ऐ कि तुस दोऐ नांऽ जेह्ड़े, चाहे ओह् प्योकी घरै दा नांऽ ऐ ते चाहे ओह् सौह्रे घरै दा नांऽ ऐ, दोऐ नांऽ जेह्ड़े किट्ठे चला करदे ओ, बड़ा आदर मान जेह्ड़ा ऐ तुसें उस नांऽ गी दित्ते दा ऐ। मैडम जी, एह् गाने दा शौक जेह्का, एह् तुसें गी कदूं पेआ? कदूं थमां दा तुसें गाना शुरू कीता? सर, एह्दे च इ'यां ऐ कि जिस बेल्लै बच्चा पैदा होंदा ऐ ते रोना ते गाना ओह्दे मतलब ब्लड च होंदा ऐ। जी। और बचपन कोला गै मिगी गाने दा थोह्ड़ा बहुत रेडियो पर सुनना जां कुसै कोला गांदे सुनना ते खुद गाने दी कोशिश करनी। और जि'यां कि बचपन बिच साढ़े पराने कलाकार थे, जी। तो प्रोग्राम होंदे हे ग्राएं, कुसै दे घर ब्याह् होंदा, कुसै घर मुन्नन होंदे, कुछ बी होंदा ते प्रोग्राम होंदे हे। तो अस, मतलब, रातीं उट्ठियै चली जाना गाने सुनने ते सवेरे आनियै घरै आह्लें गी पता निं लगदा हा कि एह् सुत्ते दे हे कि गाने सुनने गी गेदे हे। क्या बात। तो गाने सुनने होंदे, सुनी सुनियै गै सिक्खेआ और सिखदे सिखदे गै अग्गें तक आने दा मौका मिलेआ। फिर 1993 बिच में, स्टार्टिंग ते पैह्लें गै कीता हा, लेकिन 1993 च मेरा रेडियो जेह्ड़ा में पास कीता, रेडियो अप्रूव्ड होई गेआ। और फिर कविता बी पास कीतियां। फिर ओह्दे बाद दूरदर्शन गी अप्रोच कीता, कल्चर अकैडमी गी कीता और अपने नार्थ जोन कल्चर सैंटर पटियाला, जेह्ड़ा साढ़ा इंडिया दा सेंटर पॉइंट ऐ, तो उं'दे कन्नै बी में 15 साल तो जुड़ी दी आं। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। हर खेतर दे विच अपने आप गी किस तरीके दे कन्नै साबित करना ऐ, ओह् अस सिक्खी सकने आं। इक धी दे लेई किन्ना मुश्कल होई सकदा। अज्ज अस दिक्खने आं कि मतियां सारियां धियां जेह्ड़ियां न, ओह् इ'यै समझदियां न कि साढ़ा पढ़ना, असें पढ़ाई करी ओड़ी ऐ, बस हून असेंगी कोई नौकरी लब्भी जा ते घरै दा कम्म। लेकिन साबित करना चाह अपने आप गी इंसान, ते में आखना कि अज्ज बड़ा बड्डा खेतर ऐ। कुत्थै तक्करा दा जाइयै हर खेतर दे बिच अपने आप गी उत्थै जाइयै साबित कीता, उत्थै जाइयै अपनी प्रतिभा दा लोहा जेह्ड़ा ऐ, ओह् मैडम होरें मनाए दा ऐ। तो सारे जने इक सनेहा कार्यक्रम दे बिच अज्ज ओह् सुना करदे ओ। अज्ज साढ़ा एह् इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ओह् सार्थक होआ करदा ऐ। बड़े बेहतरीन सनेह जेह्ड़े न, नमीं पीढ़ी दे लेई जा करदे न। मैडम जी, इसलै मते सारे लोक जेह्ड़े न, साढ़े कन्नै जुड़ा करदे न, कमेंट्स करा करदे न। में चाहगा कि कुसै अपने गीत दे कन्नै तुस सारें दा स्वागत करो, क्योंकि सब तुसेंगी इसलै सुनना चांह्दे न, सुनना चांह्दे न। ओह्दे कन्नै गै असें तुंदियां कविताएं दे उप्पर बी जेह्ड़ा ऐ, ओह् अपना ध्यान जेह्ड़ा ऐ देना ऐ, अपने दर्शकें दा ध्यान देना। पैह्ले अस चाह्न्ने आं कि कुसै गीत दे कन्नै तुस सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ स्वागत करो, जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम उच्चा होऐ। तो में इक डोगरी गीत पेश करङ, जेह्ड़ा में खुद लिखे दा ऐ। क्या? की जे मिगी शुरू दी आदत ऐ, में कदें दूए दी नकल निं कीती, दूए दा लिखे दा गाया नेईं। अगर कदें कुतै स्टेज उप्पर कोई दूआ फरमाइश बी करदी ऐ पब्लिक जे कुसै दूए दा गाना सनाओ, ते में पैह्लें मना करी ओड़नी, भाई, दूए दा गाना मिगी आदत नेईं ऐ। तो में इक डोगरी इक गाना सनाङ। यादां बड़ा सतांदियां तेरियां, आव जिंदे गले लगी जा। यादां नित ओह् रुआंदियां तेरियां, आव जिंदे गले लगी जा। रुस्सी रुस्सी जन्नी बौह्नी सामनै तूं पार वे। रुस्सी रुस्सी जन्नी बौह्नी सामनै तूं पार वे। दिल टुट्टी जंदा मत मिस कालां मार वे। कजो करदी मेरे नै हेरा फेरियां, आव जिंदे गले लगी जा। यादां बड़ा ओह् सतांदियां तेरियां, आव जिंदे गले लगी जा, आव जिंदे गले लगी जा। क्या बात है, क्या बात है। में आखगा कि उस आवाज, जिस आवाज गी असें बड़े मंचें दे उप्पर सुने दा हा, अज्ज ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें जिसलै अज्ज अस सुना करने आं, अस बी बड़ा गर्व मसूस करा करने आं। शुक्रिया जी। बहुत ही इक, में आखना कि मधुर आवाज, और उस आवाज दे कन्नै गै उस गीत दे लिरिक्स जेह्ड़े कि तुसें आपूं लिखे दे न। जी। तुंदी सोच और तुंदे दिमाग गी जिन्ना अस, में चाहे कि सराहचै, उन्ना घट्ट ऐ। सब तो बड्डी जेह्ड़ी इक, में आखगा कि तुंदे अंदर खूबी ऐ, ओह् खूबी ऐ कि तुस ईमानदारी दे कन्नै गा करदे ओ। तुसें आखेआ कि में जो बी गानी ऐ, अपना गाने दा प्रयास करनी ऐ, आपूं लिखियै, और आपूं लिखियै अपने अक्खर गै जेह्ड़े न, ओह् अपने लोकें दे कन्नै व्यक्त करने दे प्रयास करनी ऐ। मैडम जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि लिखना जेह्ड़ा ऐ, गीत तुसें लिखे, कवितां तुसें लिखियां। हां जी। एह् लिखने दा जेह्ड़ा ऐ, गाने दा तुसें सनाया कि बचपन थमां दा लोकें दे घर जि'यां कोई गीत गा दे होंदे हे, ते उत्थै जाइयै उ'नेंगी सुनना तुं'दा इक बड़ा बड्डा शौक हा। लेकिन एह् लिखने दी सोच कदूं थमां तुसेंगी बनी? कि तुसें कविताएं दे बिच कदूं थमां दा कदम रक्खेआ कविता खेतर दे बिच, और एह् जेह्ड़े गीत लिखना, एह् कदूं थमां दा शुरू कीते? सर, में जदूं गाने दा शौक बधेआ ते कन्नै-कन्नै एह् शौक बी होई गेआ कि चलो किश लफ्ज अपने लिखचै। जी। तो छोटे-छोटे बंद लिखने, दो मुखे लिखने, फिर चार मुखे लिखने, फिर उसी तर्जें च बनाना और तर्जें च बनाने दे बाद फिर उसी गाने गी स्थाई लिखना, फिर अंतरा लिखना। क्या? तो इस तरीके कन्नै गै शुरू, मतलब, कन्नै-कन्नै गै शुरू कीता ही। कि अस समझी सकने आं कि एह् बचपन दा गै शौक हा, हां जी, चाहे गाना हा, जी। चाहे लिखना हा। हां जी। लिखना जीवन गी, में आखना कि इक बड़ा बड्डा बदलाव दिंदा ऐ। जीवन दे बिच केईं नमें रस्ते जेह्ड़ा ऐ ओह् खोलदा ऐ। अपने जीवन दे बिच इंसान गी जरूर लिखना चाहिदा ऐ। हां जी। कुछ ऐसा लिखो जेह्ड़ा समाज दे बिच इक नमीं सोच, इक नमीं प्रेरणा आह्नी सकै। जैसा कि मैडम होरें तुं'दे कन्नै सांझा कीता कि बचपन थमां गै शौक हा। क्या बेहतरीन, अद्भुत, हर इक चीज हैरानी भरी ऐ। हां जी। कि जंदरैड़ी ग्रां थमां दा एह् सोच निकली। मैडम जी, गल्ल कीती जा ते तुं'दा रामनगर जेह्ड़ा खेतर ऐ ना, हां जी। रामनगर तसील दी गल्ल कीती जा ते मां बोली डोगरी उत्थे दे, में आखना कि हर इक बसनीक दी रूह ऐ। बिल्कुल। हर इक बसनीक दा, में आखना कि जि'यां खून साढ़े शरीर दे बिच प्रवाह करदा ना, इ'यां रामनगर दे लोकें दे बिच डोगरी मां बोली जेह्ड़ी ऐ ना, ओह् बसदी ऐ। बड़ा प्यार डोगरी गी उत्थै जेह्ड़ा ऐ मिलदा ऐ, लोक बड़े चाएं-चाएं बोलदे न। और मते सारे कलाकार तुं'दे रामनगर ने दित्ते। हां जी। बड़े मन्ने परमन्ने दे कलाकार जेह्ड़े रामनगर ने दित्ते। बिल्कुल, बिल्कुल सर। जिन्ने बी कलाकार साढ़े रामनगर च जिन्ने ज्यादा न ते इन्ने में दिक्खङ कि कुसै बी तसील च इन्ने ज्यादा नेईं हैन। बिल्कुल। और अच्छे कोला अच्छे इक, जि'यां साढ़े भाई रमालो राम होर न, मेरे भ्राऽ न, क्या बात है, क्या बात है। जदूं अस निक्के निक्के हे ते ओह् बड्डी क्लासें बिच हे ते ओह् गाना गांदे हे ते अस उ'नेंगी बी सुनदे हे। और दूए जि'यां कालो देवी होइयां न, साढ़े इक मोड़ी राम होंदे हे, कुम्हार, इक प्रेमनाथ होर होंदे हे, बड़े सारे जेह्ड़े पराने पराने कलाकार थे, बीर बल्ले हे साढ़े पटनगढ़ दे। जी। तो जेह्ड़े एह्, मतलब, हर इक बंदे बिच कला ऐ रामनगर। जी। सिर्फ बाहर लेआने दी लोड़ ऐ। जि'नें लोकें अपना नांऽ कमाया, ओह् बाहर लेई आए न कला गी। और कुछ इक ऐसे न कि इन्ने अच्छे कलाकार हे, लेकिन ओह् बाहर नेईं जाई सके। क्या बात है, तो क्या बात। चलो, हर इक, मतलब, कण कण च कला ऐ रामनगर। हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि इक नमीं पीढ़ी तक्कर दा इक सनेहा पुज्जै कि जंदरैड़ी ग्रां थमां दा निकलियै तुस 12वीं करने गितै रामनगर औंदे हे। हां जी। और उस दौर दे बिच जिसलै कि गड्डियें दा बड़ा अभाव हा, बड़ियां घट्ट गड्डियां होंदियां हियां और सुविधा कोई निं ऐ ही। हां जी। और में आखगा कि जमाना बी पराना हा। हां जी। सोच बी परानी ही कि धियें गी, जि'यां तुसें गल्ल कीती कि धियें गी बस घरै दे कश गै स्कूल ऐ, उत्थै तक्कर पढ़ाई ओड़ो ते अग्गें पढ़ने गितै नेईं भेजना। हां जी। ते तुस किस तरीके दे कन्नै घरा दा निकले और तुसें अपनी पढ़ाई गी इक सर्वोपरि समझेआ और मजबूती दे कन्नै पढ़ाई कीती कि, और कि'यां तुस घरा दा औंदियां हियां? क्या गड्डियें दी सुविधा उसलै पूरी तरीके कन्नै थ्होंदी ही जां कोई पैदल रस्ते जां हर इक चीज जेह्ड़ी ऐ, तुसें अपना संघर्ष सनाना ऐ साढ़े दर्शकें गी? दिक्खो सर, उस टाइम कोई इक गड्डी जंदी ही, ओह् बी शामीं बेल्लै जंदी ही ते शायद कुतै दपैह्री बेल्लै बापस औंदी ही। जी। तो मेरे भ्राऽ हे कुछ, मामे दे मुड़े जां बुआ दे मुड़े जां अपने कुछ ताए चाचे भ्राऽ हे जेह्ड़े पढ़ने जंदे हे। जी। तो में बी उं'दे कन्नै कन्नै जंदी ही, लेकिन उत्थै तक इक गल्ल ही कि में अपने आप गी कुड़ी निं समझदी ही। क्या बात। में सोचदी एह् बी मुड़े ते में बी मुड़ा। क्या बात। मतलब बराबर उं'दे दौड़ना, बराबर उं'दे जाना, 1 घैंटे बिच, 1.5 च अगर ओह् रामनगर पुजदे हे ते में बी उं'दे बराबर, उं'दे कोला एडवांस गै चलियै अग्गें पुजदी ही। और पैदल जंदे हे, बापसी कुसै बेल्लै गड्डी मिलदी ही ते आई जंदे हे, नेईं ते बापसी बी पैदल पैदल बी औना पौंदा हा। किन्ना रस्ता तय करना पौंदा हा? किन्ना ऐ तुं'दा जंदरैड़ी दा और रामनगर दा प्रॉपर दा किन्ना सफर ऐ? उत्थै ऐसा कि जंदरैड़ी दा जेह्ड़ा लास्ट कोना ऐ जित्थै साढ़े घर न, जी। ओह्दे कोले कोले जेह्ड़ी एह् अपनी बसंतगढ़ आह्ली मजोड़ी आह्ली गड्डी जंदी ही, जी। ओह् घरै कोला थोह्ड़ी दूर जंदी ही। ओह् बनदा जेह्ड़ा बाई रोड रस्ता कोई 11 किलोमीटर बनदा। क्या बात है, क्या बात। लेकिन जेह्ड़ा अस पैदल जंदे हे जिस बेल्लै ते अस शार्टकट जंदे हे ते कोई 8 किलोमीटर होंदा होग। क्या बात। इन्ना मतलब अस पैदल चलदे हे। मैं सारी नमीं पीढ़ी गी, जेह्ड़े बी इसलै नमीं पीढ़ी दे मेरे निक्के भैन भ्राऽ इसलै साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं उ'नेंगी सनाना चाह्न्नां कि अज्ज अस आखने आं कि असेंगी सुविधा निं थ्होआ करदियां, असें कि'यां पढ़ना ऐ, असेंगी ट्यूशनां निं थ्होआ करदियां, साढ़ा स्कूल बड़ा दूर ऐ, असेंगी अज्ज बच्चे मां प्यो गी तंग करदे कि असेंगी स्कूटियां लेई देओ, मोटरसाइकिल लेई देओ, हर इक सुविधा देओ ते फ्ही अस पढ़ाई करी सकने आं, असेंगी ट्यूशनां चाहिदियां न। लेकिन उ'नें दिक्खना चाहिदा ऐ कि पूरे डुग्गर प्रदेश दे बिच प्रसिद्ध, में आखगा कि डुग्गर प्रदेश दी गै गल्ल निं, पूरे देश दे बिच प्रसिद्धि हासिल करने आह्लियां मैडम सुरिष्टा जी तुंदे कन्नै जिसलै साक्षात्कार करा करदियां न, सना करदियां न कि में कदें अपने आप गी कुड़ी नेईं समझेआ, में अपने आप गी इक देश दी पहचान समझेआ कि में डुग्गर प्रदेश के भारत वर्ष दी पहचान ऐ। मेरे राहें इक नमीं चेतना होनी चाहिदी ऐ। उसे चेतना दे लेई निकली घरा दा धी और 8-8, 10-10 किलोमीटर, 12-12 किलोमीटर पैदल चलियै अपनी पढ़ाई जेह्ड़ी ऐ उसी मुकम्मल कीता। ऐसा गै निश्चय जेह्ड़ा ऐ नमीं पीढ़ी दे बिच औना चाहिदा ऐ, ताकि अस बेहतर तरीके दे कन्नै अपने देश दे बिच अपना सहयोग जेह्का ऐ देश हित दे बिच देई सकचै। क्या बेहतरीन, अद्भुत ऐ। मैडम जी, मतियां सारियां गल्लें दे बिच बिच गै अस चाह्न्ने आं कि तुंदे गीत और तुंदियां कवितां जेह्ड़ियां न, ओह् साढ़े दर्शकें तक पुजदियां जान। हून अस तुंदी कोई कविता सुनना चाह्न्ने आं, क्योंकि दो खेतरें दे बिच तुस माहिर ओ। तुसें कविता बी लिखियां और गीत बी लिखे और कवितां बोलियां बी, गीत गाए बी। हून कोई कविता जेह्ड़ी ऐ, तुस अपनी साढ़े दर्शकें गी सनाओ। में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि इ'नें अक्खरें गी जेह्ड़ा ऐ, असें गंढी बन्नियै रक्खना चाहिदा ऐ। एह् सोच, एह् इक सनेहा कार्यक्रम करने दा मकसद साढ़ा तां गै सार्थक होंदा ऐ जेकर इ'नें सनेह दे उप्पर अस इक बेहतरीन अपना रुख अपनाचै, इ'नेंगी जीवन दे बिच अपनाचै, तां गै इक सनेहा कार्यक्रम साढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् सार्थक होई सकदा ऐ। बेहतरीन गायिका और ओह्दे कन्नै गै कवयित्री मैडम सुरिष्टा जी, जि'नें के अपने जीवन दे बिच मां बोली डोगरी गी गै सर्वोपरि रक्खेआ, हर इक खेतर दे बिच अपना नां कमाया, बेहतरीन तरीके दे कन्नै अपने जीवन दा ओह् लक्ष्य हासिल कीता, जिस लक्ष्य गी लेइयै ओह् जंदरैड़ी ग्रां थमां दा निकली दियां हां। बेहतरीन। तो कविता च में सनांग तुसेंगी कि जि'यां में लिखेआ हर इक सब्जैक्ट, जि'यां कि देशभक्ति उप्पर लिखेआ, जी। जां कि अपने वातावरण उप्पर लिखेआ, नशे खलाफ लिखेआ, क्या बात। बमारियें दे खलाफ लिखेआ, जि'यां कि एड्स ऐ जां मलेरिया ऐ, डेंगू ऐ, जो बी ऐ, में हर इक बमारी दे, मतलब, उप्पर लिखेआ, नारी उप्पर लिखेआ। क्या बात। अपने देश दे, जि'यां देशभक्ति गीत जिसी आखदे न, जी। तो ओह् लिखे न। लेकिन एह्दे कन्नै गै इक साढ़ा दौर रेहा कैसेट दा दौर। जी, बिल्कुल। जेह्का कि असें 95-96 कोला शुरू होएआ, 96 कोला शुरू होएआ और 2012-13 तक जेह्ड़ा चलदा रेहा ऐ। तो उस कैसेट दे दौर बिच में इक बड़ा कम्म कीता, जेह्ड़ियां 34-35 कैसेटां मेरियां मार्केट च उस बेल्लै आइयां हियां। क्या बात है। तो सारें आस्तै खुद गै लिखेआ और खुद गै गाया। तो एह्दे च इक बड़ी उपलब्धि ही मेरी, डोगरी सुहाग गीत। क्या बात है। सुहाग गीत, विदाई गीत, सिट्ठनियां, घोड़ियां जां बधाइयां। क्या बात। एह् चीजां में जेह्ड़ियां ज्यादा लिखियां और ज्यादा इं'दा, मतलब, इं'दे उप्पर ज्यादा फोकस दित्ता, की के एह् जेह्ड़ी साढ़ी प्रथा ही, एह् विलुप्त होआ जा करदी ऐ इस बेल्लै। साढ़े समाज च इ'नें चीजें दा कोई इक पहचान नेईं रेही दी ऐ। जेह्का बी, जित्थै बी कोई फंक्शन होंदा जां दिक्खो ते पंजाबी गाने लांदे न जां डीजे लांदे न ते ओह्दे उप्पर गै लोक अपना टाइम पास करदे न। डोगरी प्रोग्राम लोक भुल्ली चुके दे न। साढ़ियां बधाइयां, घोड़ियां, सिट्ठनियां, एह् चीजां लोक भुल्ली चुके दे न। तो में एह्दे कोला गै अपनी शुरुआत करङ। क्या बात है। कोई इक विदाई गीत, जी। सनांग तुसेंगी। जी। बाबुल मेरे कुड़मां दे बेड़े जंदे क्यों नी? बाबुल मेरे कुड़मां दे बेड़े जंदे क्यों नी? कुड़मां दे बेड़े जायो ते कन्नै, मतलब, जि'यां ताया जी, चाचा जी, जां इस तरीके कन्नै सुहाग गी अग्गें बधाया जंदा हा। तो जि'यां कि कुड़ी आह्ले घर गाए जंदे न, कुड़ी दा, मतलब, कुड़ी दे ब्याह् उप्पर। जी। तो साढ़ियां सुन्ने दियां सलाइयां सज्जन लै ओ चले, साढ़ियां सुन्ने दियां सलाइयां सज्जन लै ओ चले। बाबुल तुसी क्यों हारे, बाबुल तुसी क्यों हारे, ओ मुंडियां दे बाबुल जीत चले, ओ मुंडियां दे बाबुल जीत चले। धीए तेरे लेई हारा, धीए तेरे संग हारा, ओ मुंडियां दे बाबुल जीत चले, ओ मुंडियां दे बाबुल जीत चले। क्या बात। साढ़ियां सुन्ने दियां सलाइयां सज्जन लै ओ चले। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बेहतरीन। सुन्ने दियां सलाइयां। में आखगा कि एह् अक्खर जेह्के न, सुन्ने दियां सलाइयां बाबुल लै ओ चले, कु'न लेइयै जा दा और सुन्ने दियां सलाइयां किसी आखेआ गेआ? मैडम जी, में चाहगा कि सुन्ने दियां सलाइयां तुसें कुसी लिखेआ? इक धी ऐ जेह्ड़ी, क्या बात। ते ओह् इक सुन्ने कोला बी इक बड़ी पवित्र साढ़ी इक धरोहर ऐ, साढ़ी विरासत ऐ, जिसी, मतलब, ओह्दे जिसलै सौह्रिये लेइयै जंदे न, ते ओह् अपने प्यो गी आखदी ऐ कि प्यो, तुस गै बड़े बलवान थे, तुसें सारी उम्र मेरी रक्षा कीती, तुस बड़े बहादुर हे, तो एह् तुस की हारी गे ओ? इं'दे अग्गें की हारे ओ तुस? तो प्यो आखदा कि धीए, में धियां कदें कुसै बी घर नेईं रक्खियां और में तेरे आस्तै गै हारेआ, और तां गै एह् जेह्ड़े कुड़म लोक न, मेरी धी गी लेइयै चले। क्या बात है मैडम जी, में आखगा कि नतमस्तक होई गे आं अस अज्ज तुंदी इस सोच गी सुनियै कि क्या बेहतरीन अल्फाज न, क्या बेहतरीन अक्खर न। और धियां सच्च गै, जिस घरै दे बिच धियां होंदियां ना, उत्थै रेल खेल होई जंदी ऐ। जी। धियां बंदनियां न, धियां केईं केईं रिश्ते जेह्ड़ियां न, ओह् नभांदियां न। धियां भैनां बनियै भ्राएं गी प्यार करदियां न, धियां मां बनियै बच्चें गी ममता दिंदियां न, धियां पत्नी बनियै घर जेह्ड़ा ऐ उसी सजांदियां न। हर किस्म दा रिश्ता जेह्ड़ा ऐ, ओह् धी जेह्ड़ी ऐ, ओह् बनांदी ऐ। और मैडम होरें क्या बेहतरीन अल्फाज धियें दे लेई लिखेआ कि सुन्ने दियां सलाइयां। में आखगा कि में बी तुंदे एह् अक्खर सुनियै भावुक होई गेआ। और पैह्ले बारी कुसै गीत ने इन्ना ज्यादा जेह्का ऐ, ओह् मिगी दित्ता ऐ, लेकिन इस भावुकपन दे बिच पूरा डुग्गर प्रदेश सराबोर होआ करदा ऐ तुंदे इक बेहतरीन अक्खरें दे कन्नै, तुंदे बेहतरीन लिरिक्स दे कन्नै। मैडम जी, बड़ा मजा आवा करदा ऐ तुंदे गीत सुनियै, क्योंकि गीतें दे बिच भाव बड़े मजबूत न। हून मैडम जी, गल्ल कीती जा कि एह् सरपंची दा खेतर जेह्ड़ा तुंदा हा, हां जी। जेह्ड़ा सरपंची दा खेतर तुंदा हा कि सरपंच बनना, हां जी। एह् सोच तुंदे अंदर कुत्थुआं दा आई? क्या पतिदेव दा एह् निर्णय हा जां तुंदी अपनी सोच ही कि में इक प्रसिद्धि ते अपनी गायकी, अपनी लेखनी, चाहे ओह् कविता दी ऐ, चाहे ओह् गीतें दी ऐ, चाहे अपनी आवाज दी बदौलत हासिल कीती दी ऐ, लेकिन समाज हित दे बिच मेरे कुछ होर बी दायित्व न। में समाज दे बिच, लोक हित दे बिच कम्म करना चाह्न्नी आं, ओह्दे लेई तुसें सरपंच दा इक किरदार जेह्ड़ा नभाया, एह् सोच तुंदे अंदर कुत्थुआं दा आई? दिक्खो सर, एह्दे च गल्ल इ'यां ऐ कि मेरे फादर जदूं आर्मी च रिटायर आए न, जी। तो उ'नें आंदे गै कुछ दिन बाद एमएलए दी इलैक्शन लड़ी ही। क्या बात है। तो कुछ जो साढ़े ब्लड च राजनीति दे बी गुण आई गेदे हे, ते इस करियै जिस बेल्लै मेरा ब्याह् होएआ, तो में इ'यां सनां कि ब्याह् मेरा 10मीं 9मीं च होई गेदा हा। क्या बात है। और पढ़ाई में ओह्दे बाद पूरी कीती ही। क्या बात है, क्या बात है। और उस बेल्लै साढ़े ग्रां समरोली दा एरिया हा जेह्ड़ा, ते उत्थूं दा असें पैदल ढक्कियां चढ़ियै जाना पौंदा हा। बड़ा इक दुखदाई म्हौल हा उस बेल्लै। पैदल चलना, कन्नै भार चुक्कना, कन्नै बच्चे चुक्कने, ते ढक्कियां चढ़ियै जाना 3-3, 4-4 किलोमीटर। तो उस बेल्लै मेरे इक मनै च गल्ल आई कि अस की निं अस आपूं अग्गें औचै? अगर एह् लोक आपूं बिच्चें इक दूए दी लड़ाई करियै जां कुछ करियै एह् लोक इस चीज गी नेईं बनन दिंदे, ते अस अग्गें औन्ने आं। असेंगी सड़क साढ़े एरिये पुज्जी जाग, साढ़े एरिये चार कम्म होङन, ते असें इक मनै च सकून होग। क्या इक मनै दी शांति आस्तै में अग्गें आइयै सरपंच दी इलैक्शन लड़ी। और इलैक्शन कोला पैह्लें, इलैक्शन लड़ने कोला पैह्लें गै असें साढ़े माननीय चौधरी लाल सिंह जी, जी। उं'दे दा इक प्रोग्राम कराइयै और उं'दे, समझो, उं'दे कोला मंगियै रोड लेआ हा असें। क्या बात है। और रोड जदूं उत्थै पुज्जेआ ते लोकें आखेआ कि भई चल, तुसें एह् कम्म कीता ते असें तुसेंगी बी, तुस होर अग्गें आओ, होर कम्म करो। और उ'नें सरपंची दा मौका दित्ता। और सरपंची दे दौरान गै में अपने ग्रां गी, पंज पंचायतां हियां, पंजें पंचायतें पर असें इक ब्लाक मंगेआ, जेह्ड़ा असेंगी, साढ़ी सरकार दी उसलै मेह्र रेही और उ'नें असेंगी दित्ता। इक लेडीज होने दे नाते सेंटर गौरमेंट ने इक माडर्न विलेज दा बी इक दर्जा दित्ता म्हारे ग्रां गी, क्या बात। जेह्ड़ा कि जेह्दे कन्नै कोई करोड़ रपेऽ दी उ'नें सहायता दित्ती, जेह्दे कन्नै साढ़ी कोई गलियां, कोई ढक्कियां जेह्ड़ियां बनी सकियां। तो अपनी सरपंची दौरान बी में इक साढ़े ब्रह्म ऋषि ब्रह्म कुमारी जेह्ड़े इक धार्मिक संस्था ऐ, जी, जी, जी। उ'नें मिगी इक बेस्ट सरपंच अवार्ड दित्ता हा। क्या बात है, क्या बात है। तो एह् दित्ता हा उ'नें 1916 बिच, जदूं साढ़ा सरपंची दा लास्ट पीरियड चला दा हा, उस बेल्लै उ'नें इक बेस्ट सरपंच अवार्ड दित्ता ही मिगी। क्या बात। तो में उं'दा बी शुक्रिया अदा करनी, क्योंकि पूरी डिस्ट्रिक्ट च उ'नें मिगी चुनेआ। क्या बात है, बेहतरीन। मैडम जी, इक चीज में सोचा करना जिसले दा कार्यक्रम चला करदा ऐ जी सर। कि इस बुलंदी दे पिच्छे, इस सोच दे पिच्छे, इस मजबूती दे पिच्छे, तुसें सनाया कि तुस सरपंच रेहियां और इक ब्लाक अज्ज थुआढ़ा सिवना ब्लाक ऐ। हां जी। अज्ज में आखगा कि बड़ा निक्का ब्लाक ऐ, थुआढ़ियां किन्नियां पंचायतां? पंज पंचायतां। पंज पंचायतें दे उप्पर तुसें ब्लाक जेह्का ऐ ओह्दी डिमांड करी ओड़ी। हां जी। और अज्ज सिवना ब्लाक ऐ। हां जी। हैं? और सोच ही तुंदी कि चाहे ओह्दे बिच साढ़े माननीय चौधरी लाल सिंह साहब ने तुसेंगी मदद दित्ती, हां जी। लेकिन लोकें दे बिच अपनी आवाज और अपनी इक पहचान जेह्की ही, ओह् तुसें अपने, में आखना कि व्यक्तित्व दे बदौलत पजाई। जी। कि अज्ज में समझी सकना कि जि'यां तुसें गल्ल कीती कि तुसेंगी अवार्ड मिलेआ कि बेस्ट, इक, में आखना कि इक बड़ा बड्डा अचीवमेंट होंदी ऐ इंसान दे लेई कि तुसेंगी बेस्ट सरपंच दा अवार्ड उसलै मिलेआ और उस गी सौखा नहीं हासिल कीता जाई सकदा। जी, जी। खासकर लेडीज दे बिच तुंदा कैसा रुख रेहा उसलै, जिसलै तुस सरपंच रेहियां? बड़ियां सारियां ख्यातियां तुसें अपनियां सनाइयां, जेह्दे बिच ब्लाक आह्ली ख्याति ते में समझी सकना कि इक बड़ी बड्डी ख्याति ऐ कि इक पंज पंचायतें दे उप्पर इक ब्लाक थ्होना बड़ी मुश्कल जी गल्ल ऐ, लेकिन मुश्कल ओह् उसलै सौखी होई जंदी जिसलै जज्बा मजबूत होऐ। जी, जी। हून में एह् जानना चाह्न्नां कि लेडीज दे बिच तुंदा कैसा रुख रेहा उसलै? लेडीज दे बिच मेरा इक बड़ा, इक मां दा, इक भैन दा, इक बेटी दा इक बड़ा अच्छा इक रोल रेहा मेरा, की जे जेह्ड़े साढ़े सैल्फ हैल्प ग्रुप दी स्कीम आई ही एनआरएलएम, जी। तो सब तो पैह्ले मेरे सिवना कोला शुरू होई ही, की जे उस बेल्लै पूरा चनैनी ब्लाक था साढ़ा, 49 पंचायतां हियां। जी। तो 49 पंचायतां च सिर्फ में इक लेडी सरपंच ही, बाकी सब जेंट्स लोक हे। ते में पैह्लें गै अग्गें बौंह्दी ही, पिच्छें बौह्ने दी आदत निं ही। क्या बात। और इस करियै में जेह्ड़ी बी स्कीम आंदी ही, पिच्छें आह्लें गी सुनची दी निं होंदी ही, लेकिन में पैह्लें उसी हाईजैक करी लैंदी ही, क्योंकि एह् स्कीम मेरे ग्रां दी ही ओह्। क्या बात है। तो लेडीज, में अपनी लेडीज गी कम्म लाया, सारियां सैल्फ हैल्प ग्रुप कन्नै जुड़ियां। अज्ज 18 ग्रुप मेरे ग्रां च बने दे न और करोड़ें बिच, लक्खें बिच निं, करोड़ें बिच जनानियां जेह्ड़ियां आमदनी जिंदी ऐ, जि'नें कम्म लाए, खोह्ले दे न जां पैसा किट्ठा कीता, लोन ले दे न और हर इक अचीवमेंट च मेरी लेडीज अग्गें। क्या बात है, बेहतरीन। अगर ग्रां दी कोई महिला, कोई धी भैन एह् सोची लै कि मेरे ग्रां दियां महिलां, मेरियां भैनां जेह्ड़ियां न, उंदी मजबूती होनी चाहिदी ऐ, में निकलना ऐ अपनी धी भैनें दे लेई, अपने ग्रां दे लेई, अपनी पंचायत दे लेई, अपने समाज दे लेई, अपने देश दे लेई, ते में आखना कि कोई बी मुश्कल, कोई बी बाधा जेह्ड़ी ऐ, ओह् रस्ता नहीं रोकी सकदी ऐ। सिर्फ और सिर्फ साढ़ा जज्बा जेह्का ऐ, ओह् मजबूत होना चाहिदा। किस तरीके दे कन्नै सनाया कि पैह्ल गै में चांह्दी ही कि मेरे ग्रां थमां होऐ, कोई बी उन्नति शुरू होऐ, ओह्दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् मेरे ग्रां स्यूना थमां दा होऐ। ऐसी सोच मैडम हुंदे अंदर ही। और हर खेतर दे बिच नां अगर कमाया, ओह् सौखा नहीं ऐ, ओह्दे पिच्छे बड़ा मजबूत संघर्ष ऐ। मैडम जी, हून अस जानना चाह्न्ने आं तुं'दे पति देव दे बारे च। जी सर। शुरुआती जीवन दे बिच एह् गायकी, एह् जेह्ड़ी थुआढ़ी कवि आह्ला खेतर हा, एह्दे उप्पर तुं'दे साहब दा कैसा रुख हा? किस तरीके दे कन्नै ओह् इस चीज गी दिखदे हे? केह् तुसें गी उसलै सपोर्ट किस तरीके दे कन्नै मिलदी ही? दिक्खो, उं'दा अपना मतलब मैह्कमा हा, ओह् पुलिस मैह्कमे च हे। जी। तो उ'नें मिगी निं रोकेआ, उ'नें आखेआ कि अगर अच्छा कम्म करा दे ओ, करो, कोई मतलब रुकावट निं ऐ, अपने दमाग कन्नै करा दे ओ, लिखदे ओ ते अपनी सोच कन्नै लिखदे ओ, लिखी चलो। उ'नें कुतै बी मिगी रोकेआ नेईं। और सपोर्ट बी कीती, फाइनेंशियली बी कीती कि जित्थै कुदरै पैहा लगदा जां जिस पासै, तां उ'नें फाइनेंशियली बी सपोर्ट कीती और मतलब मनै कोला सपोर्ट कीती। क्या बात, क्या बात है। मैं दिक्खने आह्ले जिन्ने बी दर्शक इसलै साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न कि किन्ने खेतर तुं'दे कन्नै सांझे कीते न मैडम जी ने, कि चाहे ओह् सांस्कृतिक होन, समाजिक होन, मैं आखगा कि राजनीतिक होन, किसे किस्म दे बी खेतर दे बिच कुतै बी, कुतै बी कमजोरी नहीं रेही। हर जगह दे उप्पर मजबूती दे कन्नै अपनी नुमाइंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् मैडम होरें दित्ती और बेहतरीन तरीके दे कन्नै लोक हित दे बिच कम्म कीते। पूर्णतया सहयोग पति देव दा रेहा। मैं हर इक दिक्खने आह्ले गी आखना चाहगा कि अपनी पत्नी दा सहयोग करना, मैं आखना कि साढ़ा परम कर्तव्य बनदा ऐ। अज्ज महिला जेह्ड़ियां न, ओह्, मैं आखना कि कुसै बी खेतर दे बिच पिच्छे निं हैन और दुनिया दे बिच बड़ा बड्डा नांऽ जेह्ड़ा ऐ महिलाएं कमाए दा ऐ, ओह्दे पिच्छे उं'दे पति देव दा सहयोग जेह्ड़ा ऐ, ओह् होना लोड़चदा ऐ। ते मैं सामनै तुं'दे गल्ल करा करदा हा और इक सनेहा तुं'दे तक्कर पजाया कि किस तरीके दे कन्नै मैडम हुंदा सहयोग इं'दे पति देव ने कीता। मैडम जी, हून अस जानना चाह्न्ने आं तुं'दे गुरु दे बारे च कि कुस गुरु दा तुसेंगी ज्ञान प्राप्त होया इस गायकी दे खेतर दे बिच, जेह्ड़ा कि अज्ज तुस फोक गा करदे ओ। फोक दे बिच तुसें सनाया कि विदाई गीत, गांडमा गीत, जां तुसें बिच बोलेआ, मते सारे जेह्ड़े न विशे बोले कि कि'नें कि'नें विशें दे उप्पर तुस गा करदे ओ। एह्दे बिच तुसेंगी कुस गुरु दा ज्ञान हासिल होया? बगैर कुसै गुरु दे मैं समझी सकना कि एह् एड्डी बड्डी मजबूती जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं ऐ। एह्दे पिच्छे कोई ना कोई बड़ा बड्डा व्यक्तित्व जेह्का ऐ, ओह् छप्पे दा ऐ। जी, तो बचपन तो में ते इक दूए गी दिक्खियै गै, जि'यां पराने साढ़े कलाकार हे, जी। उ'नेंगी दिक्खियै गै करदे रेह्। कविता च बी अपने तौर पर लिखदी रेही। जी। लेकिन ओह्दे कन्नै कन्नै जदूं में अकैडमी गी अप्रोच कीता ते उस बेल्लै साढ़े इक में गुरु मन्नेआ हा, डाक्टर ज्ञान सिंह जी, जी, क्या जेह्ड़े मेरी कविता गी जि'नें सुधार दित्ता, जेह्ड़ा लिखने च इ'नें मिगी सुधारेआ कि एह् लफ्ज इत्थै निं, इत्थै चाहिदा ऐ। क्या बात। और उं'दा, मतलब, में उ'नेंगी गै गुरु मन्नियै चलदी रेही। ओह्दे बाद में होर कुसै गी गुरु निं बनाया। क्या बात ऐ। और मैं आखगा कि बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें अपने गुरु दे बारे च जेह्ड़ा ऐ, उं'दे ज्ञान दे बारे च सांझा कीता कि मेरे अक्खरें गी सुधारेआ उ'नें। जी। मेरे अक्खरें दे बिच रंग भरने दा उ'नें पूरा प्रयास कीता कि कुतै अगर कोई अक्खर त्रेढा मेढा हा ते उसी सिद्धा कीता और इक बेहतरीन रंग दित्ता तुं'दी लेखनी गी और गायकी गी बी। इक तुसें सनाया कि शौक बचपन थमां दा हा, लेकिन प्रसिद्धि हासिल करने गितै बड़ा संघर्ष करना पेआ। हून मैडम जी, अस चाहगे कि कोई गीत जेह्ड़ा ऐ ओह् होई जा, क्योंकि मते सारे जेह्ड़े न इसलै कमेंट्स आए दे न, हून असें कमेंट्स बी पढ़ने न। ओह्दे थमां पैह्ले अस कोई गीत जेह्ड़ा ऐ तुं'दा सुनना चाह्न्ने आं, अपने दर्शकें गी सनाना चाह्न्ने आं। में इक डोगरी सनांऽ तुसेंगी। जी। अ'ऊं तां टाह्लियां बड्ढां, ओ पत्ती गोरुआ खाई गे। अ'ऊं तां आखना भागो मिगी तूं गड्डे ओ लाई दे। अ'ऊं तां टाह्लियां बड्ढां, पत्ती गोरुआ खाई गे। अ'ऊं तां आखना भागो मिगी तूं गड्डे ओ लाई दे। अ'ऊं तां नाले ओ नाले भला तूं केरी ओ केरी। अ'ऊं तां सनकां मारां गल्ल सुनेआ मेरी। क्या बात है, बेहतरीन। और मैं आखगा कि तुं'दी आवाज दे बिच गै ओह् जादू ऐ कि जिसलै अस गल्ल करा करने आं ते आवाज दा रुख किश ऐ, जिसलै तुस गीत गा करदे ओ ते मैं आखना कि सराबोर होई जंदा ऐ पूरा डुग्गर प्रदेश के पूरा भारत वर्ष, क्योंकि साढ़ी इस मां बोली डोगरी दे बिच मिठास गै इन्नी ऐ और उन्नी गै मिठास भरी दी ऐ तुसें अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै। मैडम जी, हून गल्ल आई जंदी ऐ डुग्गर दी संस्कृति दे उप्पर। जी सर। कैसा बचपन रेह् दा तुं'दा? बचपन मेरा बड़ा अच्छे तरीके कन्नै गै बीते दा, की के में परिवार च सारें कोला बड्डी ही, दुद्ध घ्यो घरै दा हा। जी। ते सामनै बी खाई लैंदे हे, मां प्यो दिंदे बी ते चोरियै बी खाई लैंदे हे, मलाई क्या बात है, क्या मलाई मलाई खाई लैंदे हे। क्या बात है, क्या बात है। तो बड़ा इक अच्छा टाइम था उस बेल्लै। फल फ्रूट घरै दे होंदे हे, कुछ अपने लाए दे, कुछ जंगली फल फ्रूट जि'नेंगी त्रिप्पल फगाड़े जां जो बी होंदा हा, तो ओह् चीजां अज्ज अस उ'नें चीजें गी बड़ा मिस करने आं, की के ओह् चीजां अज्ज लब्भा दियां नेईं हैन। जेह्ड़े मतलब पराने फल फ्रूट थे जां उस बेल्लै जेह्ड़ा उस बेल्लै दा सोआद था, जां ओह् पता निं ओह् बचपन दा सोआद था जां कि अज्ज बड़ियां चीजां खाने करी ओह् सोआद निं लगदा, लेकिन इक बड़ा अच्छा बचपन साढ़ा बीते दा। खेल कूद च अपने साथियें कन्नै, अपने मां प्यो कन्नै बी इक साढ़ा दोस्ताना गै व्यवहार हा, कोई ओह् नेईं हा कि मतलब किसै किस्म दा डर जां कुछ। अच्छे मतलब दोस्तें आह्ला लेखा मां प्यो कन्नै बी गल्ल करदे हे। मैडम जी, जिसलै गल्ल कीती जा, तुसें सनाया बड़े पराने जेह्ड़े फलें दे नांऽ तुसें बोले न, त्रिंबल, फकाड़े, आखे, गरने, जी। ककोए, हां जी। एह् चीजां अज्ज लुप्त होई दियां। जी, बिल्कुल। में आखना कि त्रिंबले दी गल्ल कीती जा ते अज्ज अस बजार लैने जागे ते खरे असेंगी उ'ऐ त्रिंबल जेह्ड़े न ना थोह्ड़े सजाइयै थ्होई जाङन ते अस 200 रपेआ किलो लेई औगे। हां जी, हां जी। लेकिन साढ़े ग्रां दे बिच त्रिंबल लग्गे दे न, अस अपने बच्चें गी निं ओह् दस्सा करने। हां। अज्ज बी ते त्रिंबलें दे जरूर रुक्ख होने न, बिल्कुल। लेकिन अस ओह् बच्चें गी निं दस्सा करने। इस आवाज दे पिच्छे हर इक ओह् ग्रां दा, में आखना कि आबो हवा दा बड़ा बड्डा सैह्योग ऐ। जी, जी, जी। जेह्ड़े तुसें सनाए न कि असें जेह्ड़ियां खुराकां खाद्धी दियां न, उ'नें खुराकें दा बड़ा बड्डा असर ऐ, क्योंकि रामनगर खित्ते दी गल्ल कीती जा ना जेह्ड़ी, ते रामनगर खित्ते दे बिच में आखना कि मां बोली डोगरी दे कन्नै कन्नै गै संस्कृति बड़ी मजबूती दे कन्नै थम्मी दी ऐ लोकें। जी। मैडम जी, अज्ज अस दिक्खने आं कि परानियां ओह् खेढां, पराने ओह् संस्कृति दे कार्यक्रम जेह्ड़े घरें दे बिच होंदे हे, ओह् बी अज्ज में आखना कि विलुप्त होई चुके दे न। बिल्कुल। ओह् रुट्ट राड़े खत्म होई गे। हां जी। में ते समझी सकना कि तुसें जरूर खेढे दे होने। जी, जी। तुसें खेढे दे होने न, भैनें भ्राएं दा प्यार होंदा हा, हां जी। भ्राएं दी लम्मी उमरी दे गल्ला भैनां जेह्ड़ियां हियां जां मां प्यो दी लम्मी उमरी दे गल्ला राड़े रांह्दियां हियां। हां जी। और इक म्हौल म्हीना भर घरै दे बिच बने दा रौंह्दा हा। बिल्कुल। होर केईं संस्कृतियां हियां जेह्ड़ियां कि विलुप्त होई गेइयां। जी। केह् आखगे कि कैसा म्हौल हा उसलै? बड़ा इक अच्छा म्हौल हा। जि'यां राड़ें दी होंदी ही, मिंजरें दा होंदा हा, जी। जां कि अपनी निक्की निक्की खेलां होंदियां हियां, ओह् खेलां अज्ज नेईं लभदियां। अज्ज दा बचपन सिर्फ मोबाइल च गुआचे दा ऐ। बिल्कुल। अज्ज दे बचपन च, अज्ज दे बच्चें गी पुच्छगे कि ओह् चीजां न तां उ'नेंगी पता निं होना। में जित्थै तक गल्ल करां कि अपने, जि'यां अस अपने ग्राईं फल फ्रूटें दी गल्ल करा दे हे, ते इक मेरे कोल आया कि में थोह्ड़ी जेही हैल्थ लाइन कन्नै बी जुड़ी दी आं। जी। तो इक मरीज आया, ओह् आखदा कि मिगी शुगर बड़ी ज्यादा ऐ। जी। ते में उसी आखेआ कि तूं भई कैंथ खा, क्या बात। कैंथ खा, गरने खा। क्या बात। उ'नें 15 दिन खाद्धे ते ओह्दी शुगर लेवल कुछ घटी गेआ। क्या बात। तो एह् कि एह् चीजां जेह्ड़ियां साढ़ियां अस लोक खंदे हे ते एह् साढ़े बच्चें गी बी अग्गें बरतनियां चाहिदियां, की के साढ़े बच्चे अगर अज्ज उ'नें चीजें गी खाङन, बरतङन, ते अग्गें जेह्ड़ियां औने आह्लियां जेह्ड़ियां गंदियां गंदियां बमारियां न, ते एह् उं'दे कोला बी बचे दे रौह्ङन। क्या बात है, बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मैडम होरें दित्ता ऐ कि संस्कृति गी थम्मना लोड़चदा ऐ। संस्कृति साढ़ी पहचान ऐ, एह् संस्कृति साढ़े बजुर्गें असेंगी दित्ती दी ऐ। एह् रुट्ट राड़े, एह् मिंजरां, एह् साढ़ी पहचान न, एह् डुग्गर दी संस्कृति ऐ। एह् इक मनोरंजन दे साधन हे, जिंदे कन्नै इक दूए दे कन्नै प्यार बधदा हा, ग्रां म्हल्ले दे बिच, समाज दे बिच प्यार बधदा हा। मोबाइल गी असें उन्ना कर जेह्ड़ा ऐ इस्तेमाल करना चाहिदा जिन्ना कि साढ़ी जरूरत ऐ, ओह्दा सदुपयोग करना चाहिदा। मोबाइल दा दुरुपयोग जीवन दे बिच केईं मुश्कलातां जेह्ड़ियां न ओह् पैदा करदा ऐ। ऐसा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मैडम होरें दित्ता ऐ। बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् नमीं पीढ़ी तक्कर, डुग्गर प्रदेश, भारत वर्ष तक्कर पुज्जेआ ऐ। मैडम जी, मते सारे कमेंट्स आए न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै। अगर इजाजत होऐ ते सारें दा बिल्कुल, स्वागत करने आं। सारें दा स्वागत करना ऐ। क्या बात ऐ। ते मैडम जी, एह् ओह् दर्शक न, में आखना कि दर्शक निं हैन, एह् ओह् स्तंभ न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, जिंदी बदौलत एह् सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ सिर्फ डुग्गर प्रदेश गै निं, पूरे भारत वर्ष दे बिच दिक्खेआ जा करदा और मां बोली डोगरी दा परचम उच्चा होआ करदा ऐ। अंग्रेज चंद साहब, अंग्रेज चंद साहब साढ़े कड़क्याल दे बसनीक न, जी। कड़क्याल दे रौह्ने आह्ले न। नमस्ते। और में सनाई देआं कि तुं'दे आह्ला लेखा गै इक बड़ी बड्डी प्रसिद्धि इ'नें बी हासल कीती दी ऐ गायकी दे खेतर दे बिच और लेखनी दे खेतर दे बिच। जी। मते सारे इ'नें गीत गाए डोगरी मां बोली च और मता सारा इ'नें लिखे दा, लिखे करदे न। Welcome sister जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दा मता मता स्वागत ऐ। में अंग्रेज चंद साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और राजकुमार शर्मा साहब, राजकुमार शर्मा साहब दी गल्ल करां ते एह् पंजाब दी धरती पठानकोट थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "एक्सीलेंट, डुग्गर दी धी दा संघर्ष सुनियै अस बी अज्ज अभिभूत होई गे आं।" ते तुं'दा मता मता स्वागत करा करदे। में बड्डे भ्रा राजकुमार शर्मा साहब दा मता मता स्वागत करना। साहिल अखनूरिया, साहिल अखनूरी जी, नमस्ते। क्या बात। लिखा करो, तुस भी आओ प्रोग्राम च। क्या बात है। और मैं तुसें सनाई देआं कि साहिल दे कन्नै साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ओह् होई चुके दा और बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै बहुत अच्छा बच्चा है, बहुत अच्छा लिखने दी बहुत अग्गें कोशिश करा करदे। क्या बात है, बड़ा बेहतरीन लिखदा है साहिल और उन्ना गै ज्यादा इसी बोलने दा जेह्ड़े एह्दे एक्सप्रेशन न, हां जी। ओह् बड़े, मैं आखना कि इक बेहतरीन एक्सप्रेशन न, लिखा करदा है, वेरी इंप्रेसिव। मजा आई गेआ मैडम जी तुं'दा कार्यक्रम दिक्खियै, तुं'दा स्वागत करा करदा। मैं साहिल अखनूरिया दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अशोक खनोत्रा साहब, अशोक खनोत्रा साहब इक मैं आखगा कि बड़े गै बेहतरीन डोगरी गायक, डोगरी लेखक, ओह्दे कन्नै कन्नै गै मैं आखगा कि इक आदर्शवादी अध्यापक न। लिखा करदे न, "नमस्कार सरपंच साहिबा जी, मोस्ट welcome. और तुं'दे जीवन दे जेह्ड़े संघर्ष और तुं'दे खेतर न, उ'नेंगी दिक्खियै अस बड़े अपने आप च गर्व मसूस करा करने आं।" ते तुं'दा स्वागत करा करदे न। लिखा करदे न, "नमस्कार संदीप भाई जी।" मता मता स्वागत ऐ अशोक जी तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। काका राम जी, काका राम जी इक बड़े बड्डे समाज सेवक और डुग्गर प्रदेश दी इक बड़ी गै मजबूत हस्ती न। लिखा करदे, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, बहुत ही सुंदर प्रोग्राम और मजा आवा करदा ऐ मैडम जी तुं'दा संघर्ष सुनियै।" शुक्रिया। मैं काका राम जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुदेश चंद्र जी, सुदेश चंद्र जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, बहुत ही मजेदार कार्यक्रम, बड़ा मजा आवा करदा ऐ।" मता मता स्वागत। राजेश शर्मा साहब नाइस लिखा करदे न। मोहम्मद मुश्ताक जेह्ड़े न ओह् साढ़े इस कार्यक्रम गी लिखा करदे न, "कम टू लर्न विद मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" जी। तुं'दा स्वागत करा करदे न। मोहम्मद मुश्ताक लिखा करदे न कि NYC employees दे गल्ला दा बी जरूर आखेओ, क्योंकि ओह् बड़ा कम्म करा करदे न। उं'दे लेई बी आखेओ कि सरकार जेह्ड़ा ऐ जल्द उं'दा जेह्ड़ा ऐ जॉब पालिसी करै। बिल्कुल जी, नेहरू युवा केंद्र कन्नै गै असें बी बड़े सारे प्रोग्राम कीते दे न, जी, जी। चंडीगढ़ तक गेदे आं, इक बारी अंडमान निकोबार बी गे हे। क्या बात है, क्या बात है। असेंगी पता ऐ कि जेह्ड़े इं'दे वर्कर न बेचारे बड़ी मुसीबत च न, तो सरकार गी चाहिदा ऐ इ'नेंगी रेगुलराइज करै, क्या बात। इ'नेंगी इं'दियां तनख्वाहां बधाए और टैमे दी सरकार इ'नेंगी तनख्वाह देऐ। लिखा करदे न कि 2500 रपेआ अस मात्र जेह्ड़ा ऐ 2010 थमां दा अज्ज तक लै करने आं। हां जी। ते बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै मैडम होरें अपील जेह्ड़ी ऐ ओह् प्रशासन तक करी ओड़ी ऐ। ओह्दे बाद सतपाल शर्मा साहब लिखा करदे न, "वेरी नाइस जी।" हरजिंदर सिंह साहब लिखा करदे न, "वेरी नाइस जी।" डुग्गर प्रदेश दी गै डुग्गर दी धी और मैं आखना कि तुं'दे आह्ला लेखा बड़ी प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ भोली गुप्ता जी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। नमस्ते जी। लिखा करदियां न, "जय डुग्गर, जय भारत। तुं'दा कार्यक्रम दिक्खियै, तुं'दे जीवन दा संघर्ष सुनियै बड़ा गर्व मसूस होआ करदा ऐ।" मैं भोली गुप्ता जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और इक बड़े बड्डे समाज सेवक साढ़े उधमपुर दे, और मैं आखना कि हर खेतर दे विच गरीबें दी आवाज निरंतर चुकदे न, राम पुरुषोत्तम शर्मा साहब। राम पुरुषोत्तम शर्मा साहब मेरे बड्डे भ्रा लिखा करदे न, "वेरी नाइस, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" मेरी पार्टी दे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट न। क्या बात है। तो बड़ा बड़ा शुक्रिया इं'दा। एह् रूरल दे एरिया जी, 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 जी। डिस्ट्रिक्ट जिला प्रधान न। जेंट्स विंग दे और महिला विंग दा मौका इ'नें मिगी दित्ते दा ऐ। क्या बात। तो मैं बड़ा बड़ा शुक्रिया अदा करङ। ते मैं बड्डे भ्रा राम पुरुषोत्तम शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता मलाल करना कि बड़ा ज्यादा सपोर्ट जेह्ड़ा ऐ इक सनेहा कार्यक्रम गी करदे न। तारिक मुजाहिद साहब लिखा करदे न, डोगरी पोएट, इक बेहतरीन डोगरी पोएट दे कन्नै अज्ज साक्षात्कार होआ करदा ऐ, तुं'दा स्वागत करा करदे न। तारिक साहब, मैं मता मता स्वागत करना तुं'दा। सुभाष जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय भारत।" ओह्दे कन्नै गै राम पुरुषोत्तम शर्मा साहब परतियै लिखा करदे न, "अति सुंदर।" रवि कुमार साहब लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" तुसें गी मतियां मतियां मुबारखां न मैडम जी, तुं'दा स्वागत करा करदे न। मुबारखां जनाब। इक कमेंट आया ऐ चेयरमैन ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, सुमित खजूरिया साहब दी तरफ दा, मेरे बड्डे भ्रा उं'दी तरफ दा, लिखा करदे न, "इस यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप। मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि एह् यूट्यूब चैनल ऐ, एह्दे पर एह् सारे वीडियो जेह्ड़े न उ'नेंगी अपलोड कीता जंदा ऐ और देश विदेश तक दा पजाया जंदा ऐ ग्रुप दे प्रयास दे कन्नै। इसलेई मैं सारें गी आखगा कि हून गै इस यूट्यूब चैनल गी जेह्ड़ा ऐ तुसें सब्सक्राइब करी लैना। मता मता स्वागत ऐ सुमित खजूरिया साहब दा। सुखदेव शर्मा साहब, सुखदेव शर्मा साहब। नमस्ते सरपंच साहब। बड़े बड्डे समाज सेवक, और मैं आखगा कि तुंदे गै ज्यादा समां सरमोली एरिया दे बिच जां चनैनी खित्ते दे बिच गै दिंदे न। और साढ़ी सरपंची टाइम बी अस कट्ठे गै सरपंच रेह् आं। क्या बात ऐ। लिखा करदे न, ग्रेट, मजा आई गेआ मैडम जी, तुंदे जीवन दा संघर्ष, क्योंकि असें उस संघर्ष गी दिक्खे दा बी ऐ, तुंदा स्वागत करा करदे न। मैं बड्डे भ्रा सुखदेव शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कुलदीप सलारिया साहब लिखा करदे न, अति सुंदर डोगरी सिंगर। शशि सदोत्रा साहब मेरे बड्डे भ्रा और सरपंच पंचायत कांबलडंगा, बड़े बड्डे समाज सेवक न। नमस्ते जनाब। लिखा करदे न, जय माता दी जी, तुंदा स्वागत करा करदे न। ओह्दे बाद जमालदीन साहब लिखा करदे न, नमस्ते जी। नमस्ते बेटे। ओह्दे कन्नै गै जगदीश भारद्वाज जी लिखा करदे न, वाह, क्या बात है। मैं जमालदीन साहब गी सनाना चाहगा कि जमालदीन जी, इस कार्यक्रम गी शुरू होने कोला पैह्ले गै तुंदे बारे च मती सारी जेह्ड़ी ऐ चर्चा मैडम हुंदे कन्नै होई और उ'नें सनाया कि किस तरीके दे कन्नै तुस निरंतर अपने खेतर दे बिच मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदे ओ। मता मता स्वागत ऐ जगदीश भारद्वाज साहब दा, मता मता स्वागत करने आं। लिखा करदे न, वाह, क्या बात है। उर्वशी जी लिखा करदियां न, very bold lady and good worker। मैं उर्वशी जी दा मता मता स्वागत करना। साहिल जी लिखा करदे न, सुपर। संजय सिंगर जी लिखा करदे न, कंग्रेचुलेशन बूजी जी। नमस्ते बेटे। विजय कुमार मनहास साहब, मेरे बड्डे भ्रा और उधमपुर दे, मैं आखना कि बड़े बड्डे समाज सेवक, साढ़े एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी उंदे सपुत्र न। लिखा करदे न, संदीप जी, अज्ज दी मेहमान सृष्टा भैन जी गी मेरा नमस्कार। संदीप जी, नमस्कार। इंदी जिन्नी तारीफ कीती जा उन्नी घट्ट ऐ। बड़ा अच्छा नॉलेज रखदियां न। मेरी भैन बड़ी गै अच्छी कविता बोलदियां न, बड़ी अच्छी कलाकार बी हैन, सरपंच रौंह्दे, बड़ी अच्छी सेवा समाज दी कीती, अज्ज बी निरंतर सेवा करा करदियां न। जी। ते बड़ा बड्डा कमेंट तुंदे लेई मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मन्हास साहब ने कीता ऐ। मन्हास साहब, थुआढ़ा गै आशीर्वाद ऐ साढ़े बड्डे भ्राएं दा, ते तां गै अस थुआढ़ी उंगली पकड़ियै चला दे आं। क्या बात है। मैं बड्डे भ्रा विजय कुमार मन्हास साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सचिन शर्मा मधोत्रा साहब लिखा करदे न, बहुत बहुत शुभकामना। काका राम साहब इक आदर्शवादी अध्यापक न और साढ़े बड़ोला दे वसनीक न, लिखा करदे न, संदीप जी, you are great, what you are so proudly pride है फैल। ते बेहतरीन तरीके दे कन्नै कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत भी करा करदे न। ओह्दे कन्नै मैं इक बड़ी बड्डी शख्सियत साढ़े, मैं आखना कि नेशनल अवार्डी, जिन्हें मां बोली डोगरी दा मता सारा जेह्ड़ा ऐ मान बधाए दा ऐ और घर घर मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ पजाने दा निरंतर प्रयास करा करदे न, सुदेश सुल्तानपुरी साहब। जी, जी, सुल्तानपुरी जी, नमस्ते। अस बचपन तो इ'नेंगी जानने आं और चंडीगढ़ बगैरा किट्ठे बड़े सारे प्रोग्राम च अस कट्ठे रेह् आं। बड़ा इ'नें मार्गदर्शन कीता साढ़ा, बहुत कुछ इं'दे कोला असें सिक्खेआ ऐ। नमस्ते जी। ते मैं सनाई देआं कि अज्ज अगर संदीप इक सनेहा कार्यक्रम करा करदा ऐ, एह्दे पिच्छे मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। लिखा करदे न, मैडम होरें गी भाशा प्रसार आस्तै खु'ल्लियै जागरूकता अभियान चलाए दा ऐ, जेह्ड़ा काबिले तारीफ ऐ। तुंदा स्वागत करा करदे न। शुक्रिया। मैं बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। संजय सिंगर जी, जय माता दी लिखा करदे न। जशपाल जश जी तुंदा स्वागत करा करदे न। बड़े बड्डी शख्सियत, बड़ी बड्डी हस्ती, और मैं आखना कि मां बोली डोगरी दा कोई भी चैनल होवै, उस चैनल दे उप्पर इंदा कमेंट आना जेह्ड़ा ऐ ना, ओह् इक चैनल दा बड़ा बड्डा रंग बनदा ऐ, चैनल दा बड़ा बड्डा मान होंदा ऐ। साढ़े डुग्गर दी पहचान रोमालू राम डोगरी आर्टिस्ट साढ़े लेई, मैं आखना कि इक बड़े बड्डे मान दा सबब ऐ। लिखा करदे न, बहुत बढ़िया जी, आप बहुत अच्छा काम कर रहे हो। तुंदा स्वागत करा करदे न। नमस्ते भ्रा जी, साढ़े बड्डे भ्रा न रमालो होर। जदूं बड्डे, जदूं एह् गांदे हे ते अस इ'नेंगी दिखदे हे, हांबियै हांबियै, घड़ियां छत्ते परा ते घड़ियां कुसै कूना बेहियै दिखदे होंदे। तो नमस्ते भ्रा जी। मैं मता मता मान करदे होई सल्यूट करना श्री रोमालू राम जी गी, क्योंकि जो तुसें मां बोली डोगरी दा अज्ज मैं आखना कि मान बधाए दा ऐ, सिर्फ देश च गै नेईं, विदेशें दे बिच बी लोकें गी बोध कराया ऐ मां बोली डोगरी दी मिठास दा, ओह्दे लेई अस धन्न धन्न होई गेदे आं। और बारंबार तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे हर इक मैंबर दी तरफ दा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। मैडम जी, मते सारे कमेंट आए दे न, अगर अस कमेंट गै पढ़दे रौह्गे ते में आखना कि समां निकली जाना, क्योंकि समां बड़ा ज्यादा, तुसें जाना बड़ी दूर ऐ। तुसें पैह्लें गै आखेआ हा कि समां जेह्ड़ा ऐ उसी थोह्ड़ा कस्सियै रक्खेओ, लेकिन समां हत्थ थमां बाह्र जा करदा ऐ। जिंदे में कमेंट नेईं पढ़ी सकेआ उंदे थमां हत्थ बन्नियै माफी मंगना, लेकिन इक इक कमेंट दा लिखियै जवाब जेह्ड़ा ऐ ओह् सारें गी दित्ता जाग। हून मैडम जी, दो त्रै सवाल तुंदे कन्नै होर करने, लेकिन हून अस तुसें गी पुच्छना चाह्न्ने आं कि दिक्खो किन्नी प्रसिद्धि तुसें गी हासिल ऐ, कि किन्ना प्यार, किन्ना आदर तुसें गी कमेंट्स दे माध्यम दे कन्नै मिला करदा ऐ। किस तरीके दे कन्नै धन्नवाद करना चांह्दे ओ तुस सारें दा? में अपने दिल दी गैहराइयें कन्नै अपने सारे बड्डें दा, छोटें दा, अपने चाह्ने आह्लें दा, सारें दा शुक्रिया अदा करङ कि जे मिगी इन्ना प्यार एह् लोक दिंदे न और मनै कोला प्यार दिंदे न और में बी मनै कोला गै इं'दा शुक्रिया अदा करङ। क्या बात है, बेहतरीन। और मैं आखगा कि इस प्रसिद्धि दे पिच्छे डुग्गर प्रदेश दा बी बड़ा बड्डा सैहयोग जेह्का ऐ, ओह् मैडम होरें गी मिले दा। मैडम जी, किस यूट्यूब चैनल दे कन्नै तुस इसलै जुड़े दे ओ, जित्थै लोकें गी तुं'दे गीत जां तुं'दे जागरण जां तुं'दियां कवितां जेह्ड़ियां लोकें गी लब्भी सकदियां न? तो सर, में इ'यां गल्ल करां कि में यूट्यूब चैनल अपना वीडी सृष्टा सिंगर, राइटर एंड पोइट दे नाम पर बनाए दा ऐ। क्या बात। लेकिन में इन्ना उसी चलाया निं ऐ, की के मिगी बड़े सारे कम्म, घरै दी जिम्मेदारी बी ऐ, जी। घर गवां बी हैन, घर और अपना जेह्ड़ा दौर ऐ ते ओह् बी सम्हालना पौंदा ऐ। इस करियै मिगी थोह्ड़ा टाइम निं मिला दा हा, बिच कुछ कैजुअलिटियां जेह्ड़ियां साढ़ी गल्ल होई, ओह्दे करी बी थोह्ड़ा पैर पिच्छें आया भगवान दी तरफा। लेकिन फिर बी अपने साथियें दा असेंगी बड़ा सैह्योग रेहा, डिपार्टमेंट दा बड़ा सैह्योग कन्नै अज्ज में फिर दोबारा अपने ग्रुप गी अग्गें बधाया ऐ। और हर किस्म दा, जि'यां कि डोगरी गीतड़ू दी पार्टी, जां कि भाख पार्टी, जां कि कुड़ियें दा इक जिसी आखदे न कुड्ड ग्रुप, ओह् बी मेरे कोल ऐ। जागरना कुड़ियें दा, ओह्दा ग्रुप बी में ग्रुप गै त्यार कीता और बच्चें गी अग्गें में चलान लगी आं। और में मतलब हून इक कोशिश करङ कि अपना जेह्ड़ा वीडी सृष्टा सिंगर एंड राइटर पोइट दे जेह्ड़े नांऽ कन्नै इक अपना यूट्यूब चैनल बनाए दा, ते सारें गी आखङ कि मेरे चैनल गी जरूर दिक्खो, अग्गें बधाओ, लाइक करो, शेयर करो। क्या बात है। तो सारें गी में निवेदन करङ सारें दे अग्गें। मैं भी अपनी तरफ दा, के पूरे मेंबर्स दी तरफ दा, ग्रुप मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दी तरफ दा जेह्ड़ा ऐ, सारें गी अपील करगा कि बीडी सृष्टा आर्टिस्ट, जेह्ड़ा डोगरी आर्टिस्ट ग्रुप ऐ, यूट्यूब चैनल ऐ, उसी जरूर तुसें सब्सक्राइब करना, ताकि इंदे हर इक गीत, और मैडम जी, मैं भी चाहगा कि तुस निरंतर अपनियां कवितां, अपने गीत जेह्ड़े न, ओह् यूट्यूब पर अपलोड करदे रवो, ताकि इक नमीं चेतना, इक नमां मैसेज, इक नमां सनेहा जेह्ड़ा ऐ, समें-समें दे उप्पर लोकें गी मिलदा रवै, डोगरी दे नमें-नमें अक्खर जेह्के न, ओह् लोकें गी मिलदे रौह्न। बिल्कुल। एह्दे लेई अस तुसें गी अपील करी सकने आं कि ज्यादा कोला ज्यादा तुस इक ज्ञान जेह्का ऐ, ओह् लोकें गी देओ। तुस देआ बी करदे ओ, लेकिन अस समझने आं कि तुस होर ज्यादा जिन्ना बी देई सकदे ओ, क्योंकि तुं'दा दित्ते दा ज्ञान, तुं'दे दित्ते दे अक्खर जेह्ड़े न, इसलै बड़े जरूरी न नमीं पीढ़ी दे लेई। जी, बिल्कुल। मैडम जी, मता सारा समां होई गेआ ऐ, हून समां इजाजत नहीं देआ करदा ऐ, लेकिन हून अस चाह्न्ने आं कि कोई गीत जेह्का तुस सनाओ, ओह्दे बाद असें दो सवाल तुसें गी होर पुच्छने, ओह्दे बाद अपने सारे दर्शकें कोला दा इजाजत लैनी ऐ। तो में कोई इक छोटा जेहा गीत सनां, जां कि कोई सिठनी सनाचै। हां, बिल्कुल, सिठनी। मन करदा ऐ कि सिठनी जेह्ड़ी कि साढ़े बिल्कुल गै विलुप्त होई जा करदी ऐ। साढ़ी नमीं पीढ़ी गी, साढ़े नमें कलाकारें गी इस चीज दा बिल्कुल गै कोई ध्यान नेईं ऐ, कि सिठनी जिसी आखदे नी, इक आखदे नी मिट्ठियां चुब्भां। क्या बात। तो चुब्भ बी होंदी, मिट्ठी बी होंदी, लेकिन कुछ जेह्ड़ी ज्यादा गलत लफ्ज इस्तेमाल करदे न, तो ओह्दे कन्नै गलत होई जंदा। लेकिन अगर मिट्ठे मिट्ठे, मिठास कन्नै गाया जाए, ते इक बड़ी अच्छी विधा ही साढ़ी। जी। तो में थोह्ड़ा जेहा सनांग। बलटोइया बद्धी डोर, सूइयां खम्मनियां, बलटोइया बद्धी डोर, सूइयां खम्मनियां, चल उठ मराजा दौड़, सूइयां खम्मनियां, चल उठ मराजा दौड़, सूइयां खम्मनियां, तेरे घरै गी लेई गे चोर, सूइयां खम्मनियां, तेरे घर जाई पेई गे चोर, सूइयां खम्मनियां। बलटोइया बद्धी डोर, सूइयां खम्मनियां, बलटोइया बद्धी डोर, सूइयां खम्मनियां। क्या बात है, क्या बात है। बलटोइया बद्धी डोर, में आखना कि इक बेहतरीन संस्कृति दा मुजाहरा। सिट्ठनियां गल्ल कीती ऐ मैडम होरें, और ओह् सिट्ठनी सनाई ऐ कि एह् ओह् ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि मनोरंजन दे लेई अस सिर्फ और सिर्फ इक मोबाइल, टीवी, इ'नें चीजें पर, लेकिन संस्कृति आह्ले पासै गी अस दिखचै ते संस्कृति ने किन्ना कुछ असेंगी दित्ते दा, डुग्गर दी संस्कृति ने। अज्ज साढ़े छंद, भाखां, गीतड़ू, सिट्ठनियां, में आखना कि इन्ना सारा आधार ऐ। अगर अस उ'नेंगी फरोलचै, उ'नेंगी नमें तरीके दे कन्नै पेश करचै, जेह्दे कन्नै साढ़े डुग्गर दा नांऽ जेह्ड़ा ऐ, में आखना कि पूरे विदेश दे बिच बी इक बड्डे, में आखना, मजबूती दे कन्नै परचम उच्चा होई सकदा ऐ। ते एह्दे लेई असें सारे जने मिलियै सैह्योग करना चाहिदा, जि'यां कि मैडम होर करा करदी ऐ, बड़ी बड्डी शख्सियत रमालू राम सर इसलै लाइव साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। में आखना कि उ'नें ते धन धन करी दित्ते दा ऐ पूरे डुग्गर प्रदेश गी। इस्सै तरीके दे कन्नै हर इक डुग्गर दे नागरिक दा, डुग्गर दे बसनीक दा जेह्ड़ा एह् फर्ज बनदा ऐ कि असें इस्सै तरीके दा कम्म करना चाहिदा, क्योंकि डुग्गर दी मिट्टी दे कण कण दा कर्जा जेह्ड़ा ऐ साढ़े सिरे दे उप्पर ऐ। हां जी, बिल्कुल। मैडम जी, मन निं करा करदा ऐ कि अज्ज दा अस एह् कार्यक्रम खत्म करचै, कि निरंतर एह् कार्यक्रम इ'यां गै चलदा रौह्चै, तुं'दे कोला दा होर मता किश अस सुनदे रौह्चै, लेकिन इसलै समां इजाजत निं देआ करदा, क्योंकि हर सफलता दी कुंजी जेह्ड़ी ऐ, ओह् समें दा सदुपयोग करना ऐ, समें दा जेह्ड़ा सम्मान करना ऐ। ते हून दो सवाल तुं'दे थमां होर पुच्छां। मैडम जी, किन्नी तुसें डोगरी दी सेवा कीती ऐ? में आखना कि बचपन थमां दा माता पिता दी दित्ती दी ओह् इक, में आखना कि देन, ओह् माता पिता दी दित्ती दी विरासत गी तुसें थम्मियै रक्खे दा। अज्ज बेहतरीन तरीके दे कन्नै तुस डुग्गर प्रदेश दे बिच ओह्दा मुजाहरा करा करदे ओ, मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदे ओ। तुसें केईं अक्खर बोले, सिट्ठनियां बोलियां, तुसें गीतड़ू, भाख, हर चीज तुसें गाई। लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न डुग्गर प्रदेश दे बिच जन्म लेइयै बी मां बोली डोगरी कोला दा जेह्ड़ा ऐ ना, ओह् पर्दा करदे न, डोगरी कोला छिंडे रौंह्दे न और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी बड़ा डोगरी थमां दा पिच्छे रक्खा करदे न। हां जी, हां जी। नमीं पीढ़ी गी डोगरी सिक्खनी लोड़चदी ऐ, लेकिन मां प्यो गै डोगरी थमां दा बच्चें गी पिच्छे रखदे न। तुस केह् आखना चांह्दे ओ, केह् सनेहा देना चांह्दे ओ? दिक्खो सर, में एह् आखङ कि डोगरी जेह्ड़ी साढ़ी ऐ, मां बोल्ली ऐ। क्या बात। और जदूं अस पेट च हे ते साढ़ी मां जेह्ड़ी गल्लां करदी ही, ओह् डोगरी बिच करदी ही। की अगर ओह् हिंदी बोलदियां जां अंग्रेजी बोलदियां, ते अज्ज दे टाइम च उ'नें बी कुद्धरे वृद्ध आश्रम च होना हा। सच्चाई। असली जेह्ड़ी रियलिटी, जेह्ड़ी सच्चाई ऐ कि अगर अस बच्चें गी मां कोला जां मां बोली कोला दूर करा ने, ते अस अपने आप गी उं'दे कोला दूर करा ने आं। बुढ़ापे च जि'यां कि बाह्रे दे एरिये बिच जि'यां रवाज होई गेआ कि बुड्ढे होई गे ते वृद्ध आश्रम भेजी ओड़ो। लेकिन साढ़ियां विरासतां, साढ़े मां प्यो अस अज्ज बी तां गै सांभियै रक्खे दे कि उं'दी असें विधा गी असें संभालियै रक्खे दा, उ'नें असेंगी इस रस्तै पाए दा और असें उ'नेंगी संभाले दा। क्या बात। और हर बच्चे गी में आखङ कि अपनी हर इक सिक्खो, अंग्रेजी बोलो, में सारी भाशा जाननी, में संस्कृत पढ़ी दी, में अंग्रेजी, में पंजाबी बी लिखदी आं, क्या बात है, क्या बात है। डोगरी बी लिखदी आं, में उर्दू बी जानदी आं, ते एह्दा मतलब निं कि में अपनी डोगरी गी भुल्ली जां। तो हर इक गी एह् सिक्खना चाहिदा। इक होर कि अस थोह्ड़ी जेही गल्ल, असेंगी थोह्ड़ा जेहा दुख लगदा ते अस अपने आप गी आपा खोई दिन्ने आं। बड़े सारे बच्चें गी अस दिक्खने आं कि अज्ज दे टाइम च पता लग्गा दा कि ओह् कुतै आत्म हत्या करी लेई, फांसी लाई लेई, थोह्ड़ी जेही निक्की नेही मुसीबत दे पिच्छे। तो एह् इक बड़ी गलत सोच ऐ। अपने आप गी संभालियै चलो, हर इक दुख दा हल ऐ, हर इक गल्ल दा हल ऐ। इन्ना निं मतलब होई जाना चाहिदा कि हून में अपनी जान कड्ढी ओड़ां। जां कि बच्चे, बड़े सारे बच्चे जेह्ड़े नशे दे तरफ जा दे न, में उ'नें बच्चें गी बी आखङ कि अपने मां प्यो दी तरफ दिक्खो, उ'नें किस तरीके कन्नै तुसेंगी पढ़ाया, बड्डा कीता, मतलब थुआढ़े कोला उ'नें बड़ियां उम्मीदां रक्खी दियां न। और उं'दी उम्मीदां आह्ले पासै दिक्खो, अगर नशे दी तरफ जागे ओ ते मतलब उं'दी बी बर्बादी ऐ, अपनी सब बर्बादी ऐ। क्या बात। और अपनी मां बोली दी तरफ ध्यान देओ, इ'नें बुराइयें कोला बचियै र'वो। क्या बात, बेहतरीन, अद्भुत, अविश्वसनीय और बड़े मजबूत अक्खर जेह्ड़े न मैडम होरें रक्खे न। और उ'नें सनाया कि भाशा जिन्नियां मर्जी सिक्खो, हर भाशा सिक्खनी चाहिदी। उ'नें सनाया कि में हर भाशा दी ज्ञाता आं, हर भाशा बोलनी ऐ, लिखनी बी ऐ, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल औंदी ऐ, उसलै मां बोली डोगरी गी रक्खनी ऐ। हर इक राज्य दे बिच जाइयै डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। हर इक राज्य, देश दा कोई राज्य ऐसा नहीं ऐ जित्थै मैडम होर नहीं गेइयां। में सनाना चाहगा सारे दर्शकें गी, और सारे दर्शक जानदे बी हैन, पूरा डुग्गर प्रदेश ते जानदा गै जानदा, पूरा भारत वर्ष बी जानदा ऐ कि हर प्रदेश दे बिच जाइयै मां बोली डोगरी गी बड़ी मजबूती दे कन्नै बड़ी मजबूती दे कन्नै लोकें गी ओह्दा बोध कराया कि इस डोगरी दे बिच किन्नी मिठास ऐ, असें अपने बच्चें गी सखानी लोड़चदी ऐ, क्योंकि एह् साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं, असें डोगरी बोलनी चाहिदी और अपने बच्चें गी सखानी चाहिदी। ओह्दे कन्नै गै बड़े जबरदस्त सनेह जेह्ड़े न मैडम होरें दित्ते न, उ'नेंगी में परतियै इक बारी फिर पजाना चाहगा कि जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ कि असें हर परिस्थिति दा जेह्ड़ा ऐ मजबूती दे कन्नै सामना करना चाहिदा ऐ। अस अपने आप च घटोई जन्ने आं कि हून साढ़े पर एह् मुश्कल आई दी, असें जिंद गै देई ओड़नी, असें जिंद गै देई ओड़नी, ओह् जिंद बड़ी मुश्कलें थ्होई दी ऐ। आखेआ जंदा ना ऐ कि ओह् 33 करोड़ जेह्ड़ियां न जूनां भोगियै, किन्नियां जूनां न? 84 लक्ख जूनां जेह्ड़ियां न। 84 कोटी। 84 कोटी जूनां जेह्ड़ियां, 84 लक्ख जून जेह्ड़ी ऐ ओह् भोगियै जेह्ड़ी ऐ ते असेंगी एह् इंसानी चोला थ्होए दा ऐ। जी। ते 33 करोड़ देवी देवताएं दा साढ़े उप्पर जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, तां असेंगी एह् बोलने दी शक्ति, एह् दिक्खने दी, एह् सुनने दी और कार्य करने दी शक्ति थ्होई दी ऐ। ते अस उसदा सदुपयोग करचै, अपने जीवन गी मजबूत करचै, जीवन दे राहें इक समाज हित दे बिच, देश हित दे बिच कम्म करचै, ऐसी साढ़ी सोच होनी चाहिदी। नशे थमां दा दूर रौह्ना चाहिदा, क्योंकि नशा इक इंसान गी तबाह नहीं करदा ऐ, इक घर गी तबाह नहीं करदा ऐ, नशा जेह्ड़ा इक शैह्र गी तबाह नहीं करदा, देश गी खोखला करने दे बिच अपना पूरा सैह्योग करदा ऐ। इस लेई इस नशे गी अपने देश थमां दा बाहर कड्ढने दे लेई असें प्रयास करना चाहिदा ऐ। और जेह्ड़े कोई नशे दे बिच साढ़ा साथी अगर कोई लिप्त ऐ, उसी ओह्दे थमां दा बाहर आह्नने दी कोशिश करनी चाहिदी। ऐसी साढ़ी सोच, ऐसा साढ़ा इरादा होना चाहिदा ऐ। मैडम जी, बड़े मजबूत तुसें सनेह दित्ते न। हून मैडम जी, इक सनेहा कार्यक्रम दा आखिरी सवाल तुं'दे कन्नै। जी। अज्ज अस 127 भाग करी चुके आं। हां जी। 127 भाग इक सनेहा कार्यक्रम दे ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करी चुकेआ। 126 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ जां किसे किस्म दी समाज सेवा जेह्ड़े न ओह् डुग्गर प्रदेश दे बिच देआ करदे न, उं'दे जीवन दा जेह्ड़ा ऐ साक्षात्कार अपने दर्शकें तक पजाया। और 127वें भाग दे बिच कोशिश कीती कि तुं'दे बारे च अस हाले बड़ा घट्ट जेह्ड़ा ऐ ओह् पुच्छी सके आं, हाले बहुत कुछ ऐ, बड़ा ज्ञान ऐ तुं'दे कोल, लेकिन जिन्ना बी अस पुच्छी सके आं, अस चाहगे कि तुसें गी साढ़ा एह् कार्यक्रम, इक सनेहा कार्यक्रम कैसा लग्गेआ, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई लिखो। दिक्खो सर, में एह्दे आस्तै आखां कि मणकें मणकें माला बनदी। क्या बात। मणकें मणकें माला बनदी, बूंदां भरन तलाऽ। क्या बात है। इक रुक्खे दे टाह्ले बनियै साढ़ी इक सलाह्। क्या बात है, क्या बात। तो जि'यां तुसें मणके मणके जोड़ियै ते 127वीं कड़ी च इक मेरे नांऽ दा बी मणका परोया ऐ। क्या बात है, क्या बात। तो मिगी ते बड़ा गै शैल लग्गेआ थुआढ़ा सादा, थुआढ़ा प्रोग्राम, थुआढ़ा निं, इक अपना कलाकारें दा प्रोग्राम, जेह्दे बिच साढ़े सारे बड्डे म्हान हस्तियां, जेह्ड़े साढ़े बड्डे भ्राऽ जुड़े दे हे, जि'यां रमालो राम जी, सुदेश सुल्तानपुरी जी, साढ़े सुखदेव शर्मा जी, क्या बात। राम पुरुषोत्तम जी। क्या बात। तो एह् म्हान हस्तियां, और जेह्ड़े अग्गें साढ़े जेह्ड़े जि'यां संजय सिंह होर, जमालदीन जां अपने जेह्ड़े जुड़े दे हे, तो मिगी इ'यां बड़ा अच्छा इं'दे कन्नै मिलियै लग्गेआ, इं'दे कोला बड़ा किश अस सिक्खने आं, और उ'ऐ किश अस इस प्रोग्राम च मिगी सिक्खने गी मिलेआ। तो में बड़ी शुक्रगुजार आं थुआढ़ी कि तुसें मिगी मौका दित्ता, की के में एह्दे काबल अपने आप गी निं समझदी। क्या बात। की जे इक ग्रां दा उट्ठियै, इक ग्राईं आखे दा कुसै दे प्हाड़ी आदमी आं, तो आइयै ते गल्ल करनी जां किश, तो थुआढ़ा बड़ा शुक्रिया कि तुसें मिगी मौका दित्ता। थुआढ़ा बड़ा बड़ा, बड़ी बड़ी मेहरबानी। क्या बात है। और तुसें ते, में आखना कि इक बड़े गै मजबूत अक्खर जेह्ड़े न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खे न, क्योंकि तुं'दी प्रसिद्धि, तुं'दे जीवन दा संघर्ष, हर इक पैह्लू जेह्का ऐ ओह् बड़ा मजबूत ऐ, प्रेरणादायक ऐ, समझने जोगा ऐ। ते अस उसे सुनियै बड़े जेह्ड़े ऐ अभिभूत होए आं। और तुसें जेह्ड़ा मान बधाया ऐ ते अस बी तुसेंगी विश्वास दिन्ने आं कि एह् कारवां निरंतर इ'यां गै चलदा रौह्ग। ते हर पग पग दे उप्पर ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, डुग्गर प्रदेश दी उस हस्ती दे कन्नै साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दा करवाग, जि'नें मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ उच्चा कीते दा ऐ, जां डुग्गर प्रदेश दे बिच अपनी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना जीवन दा कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी लेइयै औगे। ते मैडम जी, अस फ्ही परतियै चाहगे कि कुसै दिन तुस इक बारी फिर अपना समां देओ, क्योंकि हाले बहुत कुछ तुं'दे कोला सुनना जेह्ड़ा ऐ ओह् बाकी रेही गेआ ऐ। चलो सर, जि'यां बी रब्ब दा टाइम ऐ, रब्ब अगर टाइम देग ते जरूर दोबारा औगे आं। थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। मता मता धन्नवाद जी। ते हून लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 128 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपने जीवन दा कर्तव्य नभाऽ करदे न, उ'नेंगी इस मंच ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। उसले तक मिगी संदीप खजूरिया गी और केईं खेतरें दे विच प्रसिद्धि हासिल करियै अपने आप गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै साबित करने आह्लियां बीडी सृष्टा मैडम जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय डोगरी।